तो नहीं बिगड़ जाय गौकी? फेर हाँ, हमर नाती टूरा हावे तेला पूछ के देखथों भला। अइये धनराज रे। काय माता राम? अई त ते कहाँ गे रहे गा? का करबे वो, मड़ई घूमे ल गे रहेंव। अई, हाँ। मैं उही ला पूछथों धनराज। काला पूछत हस? त मड़ई में तोर बाबा 4 बजे गे हावे। अइसे? अब अतिक ले नी आय हावे। नी आय हे? त ओला देखे रहस गा? देखे हों, देखे हों, देखे हों। अई देखे बजार में मड़ई में। तभी मैं कहत हों। अई का कहत हस कि कइसे बाबा हा 4 बजे ले मड़ई में दिखत हे? सियान आदमी सांझ सांझ कुन जाय के हरे। अई हाँ गई। सुनत हस मम्मी? हाँ। अरे तोला काला बतावं ददा के बात ला। अई कइसे होगे गा? होटल में गे हे। अई होटल में? अउ दू झन टूरी संग बइठे रहय। हाँ, अउ मार मिर्चा भजिया ले रहय वो। अई हाव गा। हाँ, काय? अउ सुनत हस? हाँ। अउ मिर्चा भजिया ले रहय। अउ वो मिर्चा भजिया कतिक रहय? अई कइसे के आय गा? एक प्लेट मिर्चा भजिया। अई हाँ। अउ तीन झन आदमी। हाँ। बीच में डोकरा ददा बइठे हे। अई हाँ। अगल बगल दो लड़की बइठे हे। अई हाँ गा। माँ कसम, एक में अइसे टोर टोर के, टोर टोर के खाय वो। डोकरा के गोठियाथे यहाँ एक डौल के। अउ सुनत हस दाई, मैं हा ददा ल केहेंव, ददा एक ठन दे ना गा। मोला मिर्चा भजिया त भजिया, ओकर ढेंठा ल नहीं दिस वो। ए, हाँ नहीं रे। ए, आई बात के हम मत गोठिया। हमर घर के सियान, मैं हा कथों रे धनराज। काय? हो सकथे मड़ई के हरे बात मड़ई हे। हाँ, हाँ। ते टूरी जती मन घला बइठ के खात रहिन होही। वो अइसन नो हे। त उनका जूठा खात रहय। अरे एक में के जूठा ल कोई खायच के हरे? सही बात हे का? एक ठन ढेंठा ल नहीं दिस मोला बता। अरे वो देखे हवस सब। मैं देखे हों। ते बताबे। बिल्कुल गवाही दूं मैं। अभी बला के लानत हों। देखत रह। तेरे कहाँ के? वाह रे बछवा, तभी मैं कहत हों, कइसे हमर लाखड़ी आधा होत हे भाई कहत हों। ते ये बछवा ह पह दे। ठीक है बेटा, आज सपड़ में आया है। चल बेटा, तोला कांदी भूस में लेज के ओइलाथों। चला। हैया, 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 हैया। या, कहाँ ढिला गे बछवा रे? यहाँ डोरी घला ढिला गे रे। तेरे कहाँ के? मैं बछवा ल धरेच हों कहत हों। कस रे? मैं बछवा के आदमी हों रे। त ते ह कहाँ थोबे कथों गा? सियान आदमी ल मार डारबे रे। सुनत हस ददा? हाँ। अब मैं तोला काला बता। काला रे? मैं ह लकर धकर तोरे करा आत हों। काबर? अरे तोरे करा आत हों। काबर कथों गा? तुम्हर घर गेंव। हमर घर गे रहे रे? तुम्हर घर गे रहे हों। त ते हमर घर काबर गे हे? मैं सोचेंव। हाँ। ददा मड़ई गे हे, आहे कि नहीं आहे? अच्छा, अच्छा। अइसे कहि गेंव पता लगाय बर। हाँ, हाँ, हाँ। काली बासी हे। हाँ। एक आध कनी कहीं कुछ जमाबो कहिके। अच्छा, अरे आजकल मैं बंद कर दे हूँ बाबू। अइसे? हाँ, हाँ। ले ठीक हे ददा। हाँ, हाँ। तुम्हर घर गेंव। हाँ। अंदर ले सकरी लगे रहय। हमर घर हे? अंदर ले सकरी लगे हे। हाँ, हाँ। डोकरी दाई भीतरी में कुर्सी में बइठे हे। वाह। भगवान कसम देखे हों मैं, हाँ। कुर्सी में बइठे हे। आओ। हेल देखे। हाँ। हाँ, हाँ। अब इंचे को विशाल टूरा हे ना। कोन? विशाल टूरा, विशाल। विशाल, हाँ। वहू बइठे रहय। हमर घरे? संघरा बइठे रहिन हे। कुर्सी में? कुर्सी में। एक एक कुर्सी में हूँ, तोला का बता। एक ठन में? दाई पहिली बइठिस। हाँ, हाँ। वो टूरा ओकर कोरा में बइठे रहय। अच्छा। अब बोल दिस। का बोल दिस बेटा? I love you. अरे बाप रे, ये हाँ, अतिक बड़ ओकर हिम्मत हे। अतिक बड़े हिम्मत। त डोकरी का कहे रे? डोकरी हे ना? हाँ, हाँ। मुसुर, मुसुर, मुसुर हाँसत रहिस। हाँसे? हाँसे, हाँसे। ओला बने लागिस होही पेट भरे से। ओला ठसा परिस होही। हाँ, हाँ। एक काम कर, ते ह रब ले जा। एक अभी के सपड़ाबे। अभी? हाँ। अभी जा सकते ना? हाँ, हाँ, हाँ। ते अच्छा बताए बेटा। ठीक है, चल जा। मैं जाके देखथों, वो घर में हे। कतिक ले भागबे सियान आदमी, थकासी लग जाथे रे। ये खैपाट ला छोड़ वो, ये दाई टुरा के। ये चिल्ला ला, थोड़ी ढंग से चिल्ला, बतात हँव। का हो गे रे? वइसने चिल्लाथे। तेरे कहाँ के? अरे मैं हमर डोकरी ल चिल्लात हँव रे। अरे तो ढंग से आवाज मार ना। अरे खैपाट ला खोल वो, ये दाई टुरा के। का बताओं कथों मैं एला। ते मोर कार पाछू लगे हे तेरे। ये बता। हाँ। अपन के बाई ल कोन ह दाई कथे? अरे मोर बाई ल चिल्लात हँव रे। अरे तो ढंग से चिल्ला ना रे भाई। ये बिटालवारी। ये दे बात रे भाई। अब बखरी बले जाहूँ, बखरी बले ले। आ उही डाल भुला। अभी आरो पीला खावे। ये कहाँ के हवे, खपाला के भगवान। मार का, मार। मार का, मार का, मार का, मार का। ये ला का हो गे हवे का? ए, आई का, आई का? सुनत हस? आई हाँ। वो असाढ़ के वो पियर वाले भिंधोल मेचका। आई हाँ। पट, पट, पट। मैं असाढ़ के बड़े वाले हूँ, अहाते वाले। ओए, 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 ओए। मैं हा करत हूँ। हाँ। अउ ये हा रे। वो बोरिंग खोदरा के। नानचुन टोची। टोची। टिरिन, टिरिन, टिरिन। ते हा कहाँ के रे? ते हा कहाँ? ते हा कहाँ के रे, बता भा। मैं खेत के रे। हाँ, तोर चाल मैं जाने वहाँ। मोर का चाल जाने वहाँ? तोला सब चाल जाने ते हा। ते होशियारी, ते होशियारी। का रे भाई? आई हाँ। ते कोन ला दिले? ते हा, कोन ला, ते हा, का फेंके बोला? बने करत हस, बने करत हस। अतिक बड़े हिम्मत। अच्छा होत हे। हाँ। बढ़िया होत हे। बने होत हे। कैसे चले तो? अरे बाप रे। कैसे बता था? ते हा, ओ फर्स्ट कौन? आई हाँ। बने होत हे। बोले का मारथस बा? कहाँ ला बता? ते कहाँ करे? ते हा कहाँ ला बतावा? अरे मैं खेत ला। आई हाँ, तोर चाल जा, ते बुढ़ा के तोर चाल ह नहीं जाए। ते कहाँ था बे भाई? जाए। अ ते कहाँ था बे? जाए के नहीं? हाँ। का कहते मड़ई में घूमा था, टूरी मला मिर्चा भजे खावा था, ओकर चुट्ठा खा तो शरम नहीं लागे। कोन कथे वो? आई हाँ। कोन कथे? क्या भाई हवे? अरे मोरो को होई हवे। हाँ। ते कहाँ था बे? हाँ। ए डोकरा मत देखे कहीं के। मैं सब देख डारे हूँ भाई। आई हमर का देखे हम? हाँ। हाँ, जा भर लावे, कोन देखे? विशाल काबर आ रहिसे वो। ये कैसे कोन? हाँ, अब कैसे लगी? विशाल काबर आ रहिसे? अउ आए बर तो आ रहिसे। हाँ। मगर किहिस कैसे? हमला का कह दी तैसे? I love you। तोला शरम नहीं लागे गोठ। मोर गँवई हे। ये मोर गँवई हे। तेरे काय? ले बता ला, बता ला, बता ला। विशाल किस नहीं रे? अरे, I love you बोलिस नहीं बे? कैसे? डोकरी बोलिस नहीं। मैं नहीं जानों का? बोल बे। अरे मैं जानबे नहीं करों, मोला मारथे। ये रे। ओए। तोला मैं ये पूछों बाबू। हाँ, का हे? ये डोकरा हा, हाँ। मोटियारी टूरी मला, हाँ। मिर्चा भाजा खवा तो ओकर जुट्ठा खात रहिस नहीं रे। कब वो? क्या दे डोकरा? अउ ते हास मत देखबे। अरे, कैसे बात करथे? मैं कहीं जानों तानों, यहू मोला पूछथे, वहू पूछथे। ए, मैं बहिर ले आत हूँ। ए, बस। प्रूफ कर बे। बता, बता, बता। प्रूफ कर। वैसे नहीं कहा है गा। बता, बता, हंसी है बोले। विशाल कथे। हाँ। देख सियान दाई। हाँ। ते हर रोज के घरे में रथस वो। हाँ, हाँ, हाँ। ए, काम बूता में नहीं जास। हाँ। ते मैं ह विचार करके तोर घर आए हों। हाँ। ए, ऐसे कथे। हाँ, हाँ। मैं हा लाखड़ी बोए हों। हाँ। ते वो सब मेड़ पार में कचरा हो गए हे। हाँ, हाँ, हाँ। वो लाखड़ी भीतरी में कचरा हो गए हे। हाँ, हाँ। तेला तोला लुएला आए लागही ऐसे। अभी सुने तोर कान भा। अरे वो कोई पूछू दूसरा बता नहीं पाछू कौन? ये त ते हा दूसरा सुनथस। कैसे? अरे लुएला आए लागही। बताए हे पागल? अरे यही महूँ ल बताए हे सियान। अउ इतना बताए हे वो? ये सब मोरो का भाई हे। ये ह कुल मिला के देख मरा ये। ए हमर घर बिगाड़ू। घर बिगाड़ू। आज तक ये हमला 15 साल होगे हमर सियान सन हवा। हाँ। अंगरी नी देखाय हो ये तो। एकर नास होय के। हाँ, हाँ, बोल पटक। हाँ। ते हा त अभी आबे त गड़ियाहूँ रे दोगला। अरे तो गड़ियाबे त भूस ले निकल जाहूँ। अरे तू बात छोड़। अई काय त? लइका कहाँ गे तेला बता मोला। लइका के बात ला पूछथो तुमन। हाँ। ओही ला तुमरे जैसे बुजुर्ग मन कथे सियान। जैसे जैसे घर दुआर तैसन लगे हे खरपा। खरपा। जैसन ओकर बाप हे तैसन हे ओकर लइका। त मोर लइका मोर दिन काकर से नहीं बता भला। अई त घूमत रहा ना तब। हाँ? हाँ, ए, घूमत रहा। सुनत रहा। हाँ। वो लइका तोरो असन नहीं हे। अउ वो लइका तोरो असन नहीं। अच्छा। वो लइका मोर असन हे। बड़ा साले। तुमन हा जब ले देखत हो तो लइका में झगड़ा होत हे। हाँ। मैं तुम्हारा भी फैसला कर देता हूँ। कर दे बेटा। सुनत रहा दादा। हाँ। सुनत रहा दाई। ये लुगा कहाँ के? दाई घर के। ये पहुँची कहाँ के? दाई घर के। वो करधन कहाँ के? दाई घर के। वो सूता कहाँ के? दाई घर के। वो लइका कहाँ के? दाई घर। ये दे। ते हा चुकुल होगे। तहूँ रे। ते हा फ्री फाइंड होगे। त मैं का चुकुल में जाओं? ते फोकट में जा। वाह रे, वाह रे, होशियारी मरैया। लुगरा कहाँ के? दाई घर के। करधन कहाँ के? दाई घर के। पहुँची कहाँ के? दाई घर के। सूता कहाँ के? दाई घर के। लइका कहाँ के? दाई घर के। मोला काबर मारथस? नालायक। लइका हमर दाई घर के। हाँ, तोर दाई घर के त जाने। हाँ, दाई घर के हे निका। त मैं का फोकट में जाओं? होशियारी मारत हवा। होशियारी बता सर। तोला सुरता भुला गे हा। हाँ। फोकट में चाउर खावत हवा, तोर याददाश्त सब भुला गे त कबे निका। अरे हम फोकट में नहीं खान। हाँ। एक वोट दे हन भाई, तब हमला चाउर देथे। ओहो, तोरे वोट में जीते हवे। हम जीता हन ओला। के जिताए हवा। हाँ, हाँ। सियान, जब तक के बात ला नहीं बताहूँ यार, हाँ, हाँ, हाँ। तब तक हमन झगड़ा लड़ाई होते च रबो। हाँ, हाँ। ये हा एक रक बात हे। हाँ, हाँ। जब हमर एकदम गरीबी स्थिति रिहिस हवे नहीं। हाँ, हाँ। ओकरा में कमा जात हो सियानी। हाँ, हाँ। चल वो तोर दाई घर अमरा दूँ, ऊंचे हरू गरू होबे कहिके। कहेंव, कहेंव, कहेंव। कहे नहीं? हाँ, हाँ। त मोर दाई घर हरू गरू होय, ते तोर घर में हरू गरू होय। अब वो जो तो अरे त उही बात ला शॉर्टकट में बताते। हाँ। ते हम समझ जाते। हाँ, हाँ। जेला पूछबे ते दाई घर के, दाई घर के। दाई घर के, दाई घर के कथे। थोथना, हाँ, हाँ। तोर लात ह एको दिन काट के फेंक। एकर बुद्धि में रहना। परा। कहाँ गे हे तेला बता। लइका के बात ला पूछे भैया। हाँ, हाँ। लइका पाँच छह झन टूरा मन संग ना। हाँ, हाँ। उही डाहन डंडा धर के गे हवे। ये डहर वो? आई हाँ, सो नरवा डहन। ये महान। अरे, अरे, अरे। देख बेटा। अरे, अरे, अरे। चल, चल बेटा। चल, चल, चल। कहाँ झपाथस बे? तोर कारण महूँ ल सोंटत हे। काबर मारत हस? कहाँ गे रहे ते रे? कहाँ गे रहे ते हा? खेले बर गे रहे। का खेले बर गे रहे? कबड्डी खेले। वाह, बहुत बड़ पहलवान बन गे बेटा। हाँ, देखबे त कुछ काम ल करना नहीं हे, कबड्डी खेले गे रहे। वाह। संगवारी मन से गे रहे ना। बेटा, हाँ। कबड्डी खेल कर कई झन के हाथ गोड़ टूट गे। टूट गे। कई झन के मुड़ी कान फूट गे। फूट गे। हो सकथे बेटा, हाँ। तोर मुड़ी कान फूटे त जतन कोन करही? ते हा। ते हा। त का मैं हा? ले सके त अपन जिंदगी करथन बेटा। हाँ। आज के बाद में कबड्डी खेलने जाना है, बता। आज के बाद नहीं जाओ। चल जाबो। चल, चल। कहाँ चल दे हो? ए, अमर के माँ। आई लइका कहाँ हे तया? आय? आई लइका वो। ए दे हे। दे दे, दे दे। त खीसा म धरे हंव का? एकर बुद्धि ल देख, लइका कहाँ हे वो? थैली म धरे हंव। यहाँ देख, यहाँ दे लइका। आई का नहीं देखत रहे नहीं वो? हाँ, नहीं देखत हे। का होगे माँ? त ते कहाँ गे रहे गा? संगवारी मन से खेले बर चल दे रहेंव माँ। हमार। हाँ। देख बेटा, संगवारी मन ह काम नहीं देगा। हाँ माँ। संगवारी मन कइसन में काम देथे? कइसन में देथे माँ? तोला मैं बतात हंव बेटा। हाँ। जब हमला वक्त परही, ओकरे संगवारी ल बला के लाबे, उही करा हमला काम दिही बेटा। काम दिही। काम दिही। हाँ, त ते बासी ल खा ले, जा गरवा चरा के ले लाबे। ले का होइस माँ, मैं बासी खा आई ले जा। जा बेटा। जात हँव बाबूजी, हैं? वो नदिया ले मत ले जाओ। नी लेगों। वो बड़का ढाई वहाँ। हाँ, डाले मुना रे। हाँ। अरे, ये ना। चल रे गरवा चराय जाबो रे। हाँ, हाँ। अरे, अच्छा मजा आथे। हाँ। मजा आथे। कोड़े कसक नदिया में ले जाओ, कोड़े कसक के। कोड़े कसक ना? हाँ, हाँ। चल रे, चल रे, चल रे, चल रे। बाप रे। अरे दाई वो, मार डारिस रे, नी बचाय रे। आप टिप्पन माय लोग ये दाई। रास्ता में रेंगत हे तो कान चरचर ले फूट। ये दाई, ये दाई वो, ये दाई, दाई। ते मोला बता, ते हा मोला काबर धक्का मारिस? मैं नी मारे हँव, भगवान कसम। मारिस हे। मैं तोर आँखी का फूट गे का दोबला? मैं हा नी मारे हँव। कमीना। ए, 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 का हो गया? आई ले देखेस दीदी। हाँ? हमन अपन रास्ता में रेंगत रेहेन, देखेस ना? हाँ या। ए टूरा, अइसनिक जोर से मोला धक्का मारिस हे। मार या फूट गे बहिनी, ए तो दई हा। कस रे मेछर्रा। हाँ। तोला आतिन पर रास्ता नहीं दिखी का रे? दू झन हन कहीं ढर्रा झन मार। नहीं तो का कर लेबे? तुम्हारे लिए मैं अकेला काफी हूँ। ए दई। बोल रे, कैसे करबे? ते कैसे करबे? बहुत कुछ कर सकत हँव। आई ले देखे, ले बता कैसे करबे तेला? ते हा कैसे करबे? ले बता। ले तो। ए, हाँ, बता मोला। आई वो, मार डारही दादा। करथे दोबला। हाय दाई, ये दाई। ए, ज्यादा होशियारी झन मार। कैसे करबे? हमन गांव के कोन आदमी हरन तेला जानथस? टूरी, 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 टूरी। धोखा में झन रबे बाबू। कैसे करबे? हमन गांव के महिला समूह हरन, समझे? तोर टोपी कहाँ हे? तो टोपी ला चाट दे दोबला। देबे ते चाट देहूँ। तेहा ज्यादा होशियारी झन मार। हाँ। अगर तेहा ज्यादा होशियारी मारबे ना, तोला हवालात में लेके ऐसे बंद करवाबो बाबू, त जिंदगी भर ऐसे चक्की पीसत रबे। ये दाई, मोला थाना झन ले ए, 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 एला का हो गया? कोन जनिया? मोला थाना में अब डर लगथे दाई। जाना गाना माना यदि। जानो मानो एकर दाई बाबू मर गे तइसे। इहा। अब तो हम तो कुतरी असन। चुप रे रोगहा। आई ले देखे दीदी, ए टूरा ला कतरो कबे लेकिन शरम नहीं हे। नहीं हे। ए टूरा ला कतरो कबे लेकिन शरम नहीं हे। बिल्कुल नहीं हे। लेकिन माँ कसम दाई दीदी, हाँ। ए राम रहीम से कम नहीं। ये टूरी ल कतको कबे तहूँ ल शरम नहीं हे। ये टूरी ल कतको कबे तहूँ ल शरम नहीं हे। लेकिन माँ कसम दोस्त, हाँ? हनीप्रीत से कोई कम नहीं हे। तेरे कहाँ के धन तो कोई नहीं देखिन तो बन गे। मैं देखत हूँ रे। नी टूरी, टूरी के मार खा हे, कहीं बेइज्जती हो जाए। हो। जोन घर, गरीब घर के बाल बच्चा मन ह पढ़े ल नहीं सके ना, ओकर बर भारत सरकार ह गांव-गांव महिला समूह खोले गे हे। उही प्रचार बर आज हम निकले हन। आई सुनत हस कमला? आई का हो गया? आई तोर पता में अइसन कोई गरीब घर के बच्चा जो पढ़ाय नहीं सकत होही? सुनत हस या? हाँ। ओ बुद्धू बाबा का की टूरा हे ना? हाँ। रात दिन भैंसी चराथे कथे या। आई ले चल या, ओकरे घर जाके देखथन ले या। चल या। ए रे! उड़ा देख भैंसा ला। ये बुद्धू बाबा हवस गा। कोन? बुद्धू बाबा हवस गा। कोन बे? ओए! कार चलात बे? ओ हमल बे कहा बे? चुपचाप रहा बता। आई देख तो यार, बबा ला अतिक आवाज लगात हन, लेकिन पहचानत नहीं हे यार। कहाँ, कहाँ ले ले चल यार, भीतरी डहर जाके देखथन यार। ले चल यार। कते ना? पाँव परत हँव बुद्धू बाबा। खुशी रह बेटी, खुशी रह। तुही मन चिल्लाव का वो? हाँ गा। ओहो, मोर से बहुत बड़े धोखा होगे बेटी। मैं वो बेक टुरा मन होही कहिके वो। कहाँ जात हो बेटी? हम तोरे घर आहन गा। कहाँ जात हो? आई तुहरे घर आहन गा। तू हमरे घर आ हो? हाँ गा। का काम लेके आ हो बेटी? बहुत बड़े काम हे बाबा। अच्छा, का काम लेके आ हो? आई सुनत हस बाबा? हाँ। आई तुहर घर के सियान ह कहाँ चल दिस गा? वो खाना बनात हे बेटी। आई लेकिन ओला बला लेतेस गा। हाँ, हाँ, ये कहाँ हो? आई कैसी ये तो महिला मन तोर करा काम हे कथे हो। आई का बात हरे? आई सुनत हस दाई? आई हाँ। हम तुहर घर एक ठन काम लेके आ। आई का काम हरे? हम तुहर बेटा ला ना स्कूल में भर्ती कराए बर ले जाबो कहिके आ हन दाई। आई सुनत हवस या? हाँ। उही हमर का शक्ति नहीं हे कहिके हमर लइका ला हमन नहीं पढ़ात हन नोनी। आई सुनत हस दाई? आई हाँ। तुहर बेटा ला जोन भी खर्चा लगही ना दाई, आई हाँ। महिला समूह उठाए बर तैयार हन दाई। आई ये सियान। हाँ। जा तो लइका बला के लाबे या। ये अमर। अरे भैंसा ला रे। अरे, कैसे रे? मोला बड़ भूख लागत रे। महूँ ल तो लागत हे रे। तोहू ल लागत हे? हाँ। सुनत हस? कैसे करबो? अगर दुनों कोई चल देबो। हाँ। ते यहाँ दे बइला भैंसा ल कोन चराही रे? हाँ, ते देखत रहिबे रे। ऐसे कर। कैसे कर? मैं देखत रथों। ते देखत रह। ते मोर बर ताते तात खाना लाबे। अरे एकदम गरम गरम लाहूँ। ऐसे? हाँ। ले जाओ भाई। ले जाओ तो, हाँ। अरे, अरे, अरे। काबर चिल्लात हस गा? अरे बेटा, तोर माँ बलात हे रे। ये दे आगे हो। ये अमर के माँ। आई का या? ये दे अमर आगे। आई ये अमर। का होगे माँ? देख तो बेटा। हाँ। ये बड़ खुशहाली के बात हे गा। ऐसे का खुशहाली के बात हे माँ? ये कही ना, अउ ये बात ला मान जाबे अमर। हाँ। तोर जिंदगी भविष्य सुधर जाही बेटा। ऐसे का बात हे माँ, तेमे जिंदगी भविष्य सुधर जाही माँ? अमर। हाँ। ये हमर गांव के महिला लइका मन हे ना। हाँ। तोर पढ़ाए लेगबो कहिके आए हे बेटा। पढ़ाए बर लेगबो कहिके आए हे माँ? आई हाँ गा। सुनत हस माँ? आई हाँ। एक तो हमन अतिक गरीब हन, मोला पढ़ाए बर भेजे बर तैयार हो गेस माँ। आई हाँ बेटा, सुनत हस गा? हाँ। वही हमर स्थिति ला देख के बेटा, हाँ। तोर बर हर चीज के पूरा करबो कथे गा। अच्छा, हर चीज के पूरा करही। आई हाँ गा। ये तो बहुत खुशी के बात हे माँ। ठीक हे बेटा। हाँ। अब तोर माँ का तेकर समझ जा बेटा। ठीक हे, मैं जाए बर तैयार हूँ। हाँ, चल तो। नहीं, नहीं, चलो। तैयारी करे कर, झोला झाड़ी दे। दुलरवा बेटा। तोला लगे जाने का गिरो, दुलरवा बेटा। तोला लगे जाने का गिरो, लगे जाने का गिरो नजर, दुलरवा बेटा। तोला लगे जाने का गिरो नजर, दुलरवा बेटा। तोला लगे जाने का गिरो नजर। हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ। आज तोला मैं भेजत हवं अमर। हाँ। मोर कहना ला तेहा मान गे बेटा। हाँ माँ। फेर लेकिन अमर, मोर दिल ह नइ माने बेटा। मोर एक ठन मोर आँखी के तारा मोर लइका हरस अमर। हाँ माँ। अब मोर से अलग तोला मैं करत हवं बेटा। हाँ। ए हाँ अमर, ते जात हस बेटा। हाँ। ते ये दुनिया में नाम ला कमा लेबे अमर। ठीक हे माँ। फेर लेकिन बदनाम ते मत कमा। ते एकर बर फिकर मत कर माँ, मैं बिल्कुल तोर नाम ला जगाहूँ माँ। अउ अपन रस्ता में आबे, अउ अपन रस्ता में जाबे बेटा। हाँ माँ। ले जा या माँ। जात हँव माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह गा। जात हँव बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। ऐ सुनत हस अमर? हाँ दाई। देख अमर, ते हा अतिक दिन होगे अमर, ते भैंसी चराए ला जात रहे, लेकिन ते हा अपन रद्दा जाबे, अपन रद्दा आबे अमर। हाँ। अउ पढ़ लिख के हमर महिला समूह के नाम ला ते रोशन करबे अमर। बिल्कुल तुम्हार नाम ला जगाहूँ दाई। ले चल अमर। हाँ दाई। जाए के बेरा रे अमर, मन झन लाग गा। जाए के बेरा रे अमर, मन झन लाग गा। पढ़े बर जाबो बेटा, जिनगी बनाबो ना। पढ़े बर जाबो रे बेटा, जिनगी बनाबो ना। जाए के बेरा रे अमर, मन झन लाग गा। जाए के बेरा रे अमर, मन झन लाग गा। पढ़े बर जाबो रे बेटा, जिनगी बनाबो ना। पढ़े बर जाबो रे बेटा, जिनगी बनाबो ना। ओ गुरुजी, नमस्ते। अरे वो नमस्ते, नमस्ते। और जी, कैसे आना हुआ जी? सुना तो गुरुजी। बोलो। ये गरीब लड़का ला आपके स्कूल में भर्ती करे बर लाए हन गुरुजी। ये गरीब यहाँ के लड़का ला भर्ती करे बर लाए हो? हाँ गुरुजी। ऐसे तो मैं भर्ती लेते हो लइका कहाँ? ये है गुरुजी। पाँव परत हँव जी मेहर जी। भगवान खुशी रखे बेटा, इही लइका हरे। हाँ गुरुजी। ठीक है, मैं भर्ती ले लेता हूँ। नाम बोल बेटा। मोर नाम त अमर हे जी। अमर, बाप के नाम? बुद्धू राम। बुद्धू राम, जाति? गोड़ांव जी। गोड़ांव जी, महिला। हाँ गुरुजी। ए लइका ला मैं भर्ती कर डाले हँव। सुना तो गुरुजी, ये लड़का एकदम गरीब घर के लड़का हरे गुरुजी। अच्छा। एला ना पढ़ा लिखा के एकदम बड़े आदमी बना देना गुरुजी। ठीक है, ये लइका होशियार लगत हे, एकर बर मैं भरपूर कोशिश करहूँ। अउ सुना तो गुरुजी। बोलो। जे कुछ भी कमी पड़ही ना, अच्छा। ये महिला समूह ला टच कर लू गुरुजी। जी, जी। ऐसे तो महिला समूह के ऐसे से योजना निकलत रथे। अगर मोर स्कूल में कोई कमी महसूस पड़ही ना, मैं बराबर आप मन कना पहुंचत हूँ मैं हर। जी गुरुजी। हाँ जी। निकलत हन, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। पर ये गुरुजी, हाँ। एक निवेदन है आपसे। बोलो जी। ये लइका ह गरवा चरवाहा हे। अच्छा। पर वो खर्रा के खवैया हे। हाँ। वो देख ना, वो दे गाल में गोंजेच हे अभी ले। रे। एकर बर बिल्कुल सचेत करहू आप। रे, खर्रा नहीं खाना बेटा, स्कूल, जी, जी। स्कूल, समझ गए? जी। यहाँ खर्रा गुटखा नहीं खाना है बेटा। स्कूल में साफ सुथरा आना बेटा। गरीब यहाँ के लड़का अस, गरीब के बेटे अस, जी। तो ऐसे गंदा चीज से मुंह में बिल्कुल साफ करके आना बेटा। जी। ठीक है बेटा, ये हमारी स्कूल है बेटा। अच्छा, ये हरे और स्कूल जी। स्कूल खुले के समय ठीक 10 बजे खुलथे बेटा। अच्छा, 10 बजे खुलथे। 10 मिनट स्कूल खुले बचे हे बेटा। जी। तो अकेला तोला कहाँ पढ़ाहूँ बेटा? हाँ। तो एक काम करिए, बस्ती में तोर साथी, तोर जहुरिया हे, हाँ। ओमन ला बुला के ले आ, उनके साथ में तोला पढ़ाहूँ बेटा। ठीक है, मैं जल्दी बुला हाँ बेटा, जल्दी बुला के ले आ बेटा। कहाँ चल दिन? ले देखे, मैं रोगहा रोगी मन ला आथे केहेंव, कहाँ चल दिन री? इही ला त कथे, टूरी मन धोखा देथे, देथे, टूराच मन धोखा देथे। लेकिन बेटा, जब तक तुमन ला नहीं खोजहूँ, तब तक स्कूल जाहूँ। दुर्गा भेलाई, रायपुर ला मैं हर जान डरे। दुर्गा भेलाई वो रायपुर ला मैं हर जान डरे। लबड़ी हतो माया ला तोर जान डरे। लबड़ी हतो माया ला तोर जान डरे। दुर्गा भेलाई वो रायपुर ला मैं हर जान डरे। दुर्गा भेलाई वो रायपुर ला मैं हर जान डरे। लबड़ी हतो माया ला तोर जान डरे। लबड़ी हतो माया ला तोर जान डरे। पियथस रे? अबे गुरुजी मंगाय रिहिस बे। अरे गुरुजी मंगाय रिहिस, ते काबर पियस हे? अरे अच्छा मीठ लगथे रे। हाँ, आज के बाद मत पीबे, हैं? नहीं पियों भाई। हेलो, ये टूरी काबर रिसाय हे या? आई कोन जनी या? ये सुनथस बहिनी? आई का होगे या? ती कोन गाँव रहिथस या? मैं तो रहिथों बिहरी या। अउ का पढ़थस या? तीसरी या। अउ तोर नाम का हे या? मोर तो नाम बिसरी हे या। ए! आई काय रे? ये टूरी के साथ मत लगना। आई का बा? ये मेरा डार्लिंग है, डार्लिंग। ये डार्लिंग। कमला, हाँ। ये का डार्लिंग हे ना या? अरे। माँ कसम, वो बड़ प्यार करता है। आई तेरे से मुड़ी बढ़िया हे रे। हाँ। आई अमर। का होगे? आई ये टूरी ल पूछ तो रे, कइसे कइसे गोठियाथे रे? का कथे? पूछ तो। कस वो बिसरी? का होगे? तोर चुंदी मुड़ी कइसे दिखत हे वो? आरुग छिछरी। आरुग छिछरी। ये दाई। ए दे। तो डार्लिंग हे। डार्लिंग हे। हाँ। ए हा नो हे वा। असने दिखत रहिस हे। ए, आई फरक खा के कर। फरक खा। का होगे रे? साले पागल। मैं टूरी मन ल पटात रहेंव, तुमन बीच में का बात होगा? अबे, हमन स्कूल जात हन पढ़े बर। हैं? स्कूल जात हन। त का मैं तनियाए बर जात हंव? वाह। त ते ह साले वो टूरी मन के भेस पहिरे बे। त? साले वो राजस्थान में लड़ाई में गे रहेंव नहीं बे। हाँ, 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 हाँ। पोसा गे बेटा। गे रहे। अच्छा। अरे। हाँ, हाँ, हाँ। अरे। वइसे रे 10 बजे जाथे, गुरुजी नहीं दिखत हे रे। 10 बज गे? हाँ। गुरुजी नहीं आए? हाँ। गुरुजी सन मैं मिले रहेंव। ते मिले रहे? मैं गुरुजी सन मिले रहेंव। अब का किहिस रे? अब गुरुजी सन मिले रहेंव, वो का कथे? हाँ। बेटा, हाँ। अच्छा से पढ़ात रहिबे तोला आज ले कैप्टन बनाहूँ किहिस। अबे! अरे वो कैप्टन किहिस होही। ए! हाँ। कैप्टन के मतलब समझथस? का होथे रे? मैं स्कूल के साला नालायक। अरे वो साला नायक कथे रे। हाँ? साला नायक कथे। ए! हाँ। साला नालायक के मतलब समझथस? का होथे रे? मैं यहाँ का कोन हों जानथस? कोन हे? मैं यहाँ का दादा हूँ, दादा। हाँ, दादा हस रे। दादा का मतलब? हाँ। इहाँ के महिला समूह के गुंडा। हाँ, गुंडा हस रे। लेकिन कुकुर मन ला डर्राथों ना रे। बोकरा गतर के गुंडा कथे, कुकुर ला डर्राथे। ए वो। आई काय रे? मैं यहाँ का कौन हूँ जानती है? आई कोन हस रे? मैं यहाँ का, मैं यहाँ का बता ना रे। कुत्ता हूँ। अरे बाबा, कुकुर खानदान के। त कुकुर हा गंगा नहा जाही त पतरी ल कोन चाटही? आओ, आज सफो झन खाहन ते पतरी चाटे हस ना रे। साला कुकुर खानदान। ए, कुर्सी लगाओ रे, कुर्सी लगाओ रे। ए, ए, कुर्सी लगा इस सर के लिए। कुर्सी ला, मेरे को भुइयां में बैठने का आदत नहीं। हाँ, ना रे। कुर्सी ला। हाँ। कुर्सी ला रे। सुनत हस रे? ए रे। अउ ही रे। काय रे? माँ कसम। ए वो। अउ कइसे वो? गर्मी के दिन में। आई, आई ये डंडा पिचोड़ी खेलथन उही चला का हट। नया? वइसन थोड़े। त कइसन रे भोकवा? ना रे। वइसन नो हे वो। ना रे। सुना ना। अरे गर्मी के दिन मा पीपर तरी। का होगे? पो, पो, बजाय। गोंगी नाक में, देख, बिना नाक में ठिकाना नहीं हे, पा, पा बजाय कथे वो। ओसने कहा है ना। अउ लाली पिवरी रूप ल देख के। ललचाय गंज गोरी। का रे घोंगी नाक के, तोला शरम लगथे कि नहीं लगे रे? असने कहा है ना रे। आई उसने कहा है। अउ आना गोरी चुमा दे। आई ये टूरा मन कइसे करथे यार? साला चुम्बे रे, हाँ? अउ रानी थोड़का चाटन दे। आई, आई काला चाटबे रे, एकर रेमट ला चाटे दे। तारी तारी मोला चुचुहाय आना। तारी तारी मोला चुचुहाय आना। गर्मी के दिन पीपर तरी पाँव बजा। गर्मी के दिन पीपर तरी पाँव बजा। लाली पिवरी रूप ल देख, मोर जीव ललचाय गोरी मोला चुमन दे। अउ आना गोरी चाटन दे। अउ रानी थोड़कन चुचरन दे। तारी तारी मोला चुचुहाय आना गोरी। चलो बैठो रे। चल बैठ रे। चलो बैठो भाई। अइसे करो। कइसे करबो रे? सब झन खोल के बैठो। खोल रे। हत रे गधी, आरू गधी हे का रे? एकदम गधी। पुस्तक ला खोल के बैठहू नहीं त पढ़ाहूँ कइसे? रे। ए वो। ना रे। जल्दी नहीं समझो का वो? समझे। अरे। Shortcut, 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 shortcut. का शॉर्टकट रे? शॉर्टकट मने? पढ़ाई। पढ़ाई। ना रे। हाँ। बैठो। अबे, तोर पारी। देख रे, अच्छा ढंग से पढ़ाबे। एक नंबर। बढ़िया पढ़ा। मा में ओ की मात्रा मो। मा में ओ की मात्रा मो। सा में आ की मात्रा सा। सा में आ की मात्रा सा। का होगे? मौसा। का होगे बेटा? ते मोर मौसा हस रे। अबे साले, त ओला का बा? मौसा। अबे एला पढ़ा लिया हे, उसने पढ़ाथे। त वो हा, बेटा। एक ठन पढ़ा लिया, एक ठन रे। साला, पढ़ने नहीं आता। एकदम गधा है। ए, काय रे? तेरा पारी है। बता ना। काली है लेकिन बहुत दिल वाली है। आई मैं पूरी। ओला त महूँ जानथों। ना रे। ना रे। ला में ओ की मात्रा लो। ला में ओ की मात्रा लो। हाँ, हवे, हवे, हवे। का में छोटी की मात्रा की। हवे, हवे। का में छोटी की मात्रा की। का होगे? लौकी। ते मोर डौकी। का कहिस रे? कमीना। एकर दाई ला मैं सास कहां ती? तो अपना। ते मोर दाई ला सास कबे रे, घोंघी नाक के। बहुत जान हो गथे, देखत हों ना रे। हाँ, काला देखेस? तेहा टिंग टिंग मत। देखबे त वहाँ शकल में ठिकाना नहीं हे। ए, हाँ? बहुत बड़े किस्मत। आई तोर का किस्मत? अतिक बड़ नाक वाले मिले हे तोला। ना रे। ए वो। आई का ए? अरे ता, एकर नी बनस ते मोर बनना वो। देखबे त वहाँ नाक ला संभाले नी सके। रेमटा कइसे बोहात हे तेला देख। ए, आई का ए? सुनत हस? हाँ। अरे ये वो भीमपुरी। काई का बताना। अरे ये वो भीमपुरी। काई का बताना। मया मा मैं हर दीवाना हो गया। तोर मया मा मैं हर दीवाना हो गया। ये वो भीमपुरी, काई का बताना। ये वो भीमपुरी, काई का बताना। तोर मया में मैं हर दीवाना हो गया। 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 ये वो भीमपुरी, काई का बताना। ये वो भीमपुरी, काई का बताना। तोर मया में मैं हर दीवाना हो गया। तोर मया में मैं हर दीवाना हो गया। तोर मया में मैं हर दीवाना हो गया। नी दिखी का रे? फिसल गे रहेंव वो। प्रेम करी तो? चुप कर बे। ए टूरा के ताल में मैं ये ढात फिसल गे रहेंव। ओए, ओए। तोर आदत ठीक नहीं हे का रे? नहीं बने हे रे। मिर्गी आथे बे। नहीं बे। बैठ। बहुत जान हो गए बेटा, अब तेरा पारी है, अच्छा से पढ़ना बेटा। हाँ, फरक नहीं खाएगा बेटा। ए, सुसी मुसी सिक साक बद्दा। हाँ, हाँ, हाँ। एकर पारी। अच्छा, ठीक। खड़ी हो रे, खड़ी हो। काय? एक ठा प्रश्न के उत्तर बता। ले। ए डहान ले बिलई आत रहिस। हाँ। अउ ए डहान ले मुसवा। हाँ। अउ मुसवा के मुड़ी ल बिलई धरही त ओकर का हालत रही? ए दई, वो तो मर जही रे। गलत, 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 गलत। कैसे? मुसवा के पूछी हालत रही ना रे। आई, हाव का रे? बट पागल, एक नंबर गधी रे। ओए, ए, तेरा पारी। बिल्कुल फरक नहीं खाएगा। भा में आ की मात्रा भा। भा में आ की मात्रा भा। टा में ओ की मात्रा टो। टा में ओ की मात्रा टो। का होगे? का होगे? अबे चुप। अबे चुप। अरे, इसका प्रश्न उत्तर बताओ मेरे भाई। अरे, इसका प्रश्न उत्तर बता ना मेरे भाई। इसको कैसा पढ़ाऊं यार? इसको कैसा पढ़ाऊं यार? ओए, ओए, ओए। अरे, काबर झगड़ा होत हो तुमन रे? नी हो। ले देख ले, ए मन अभी झगड़ा होत रहिन नहीं जी। नी हो। दुनों झगड़त रहिन, अउ देख मिल गे। एकरे बर कथे, लइका झगड़ा, कुकुर झगड़ा कथे। देख मिल गे, पर कोई बात नहीं हे संगवारी हो, इकर पास बुद्धि नहीं हे, उही बुद्धि मिलही करके इनकर दाई ददा स्कूल भेजे हे, अउ बुद्धि देना मोर काम हे। अरे, प्रार्थना होगे बेटा? नहीं होय हे। अरे, मोर आए के पहिली प्रार्थना हो जाए। ठीक हे गुरुजी। चलो बच्चा, प्रार्थना में खड़े हो जाओ बेटा। ए, खड़े हो, खड़े हो रे। मैं जैसा बोलूंगा वैसा बोलना रे। Yes sir. मैं जैसा करूंगा वैसा करना। Yes madam. ए, मेरे को मैडम बोलती है, मैं मैडमा हूँ ना रे। प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर। चकार दे, सकेल दे, चकार दे, सकेल दे, चकार दे, सकेल दे, चकार दे। तेरे कहीं के बदतमीज कमीना, यही प्रार्थना हे रे कमीना। Yes sir. Yes sir. चकार दे, त सकेल दे। आए हे कोदो पेरा, तेरे कहीं कमीना नहीं तो। अरे प्रार्थना अइसे होथे बेटा। जी सर। विश्राम। नहीं हे, नहीं हे, नहीं हे। कोन ला कथों रे? विश्राम ला। अबे विश्राम एती होथे। सावधान। नहीं हे। अरे, अरे। मोर बर उनसे राजश्री लान बे। दो ठन, दो ठन। कोन ला राजश्री मंगाथो रे? विश्राम ला। अबे एती होथे प्रार्थना, कमीना हो। अइसे कराथे का रे? जी सर। अइसे रोज कराथे? हाँ सर। कोई बात नहीं, काली से मैं चालू करहूँ। बैठ जाओ बेटा, अपन अपन जगह बैठ जाओ बच्चों। मैं सबसे पहले हाजिरी लेत हों, जेकर जेकर नाम बोलहूँ हाजिर बोलना बेटा, ठीक है? जी सर। कुमारी ज्योति। Yes sir. कुमारी कमला। जी सर। डौका कबे हमला। ठीक, ठीक, ठीक। कुमारी भागो। भाग, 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 भाग रे। भाग रे, भाग रे, भाग रे। भाग रे, भाग रे, भाग रे। भाग रे। काबर कुदाथस रे? तिही भागो कथस गुरुजी। भागो कथस गुरुजी। ये छोकरी के नाम हे कुमारी भागो। कस वो? ऐ काय रे? तोर दाई बाप ला नाम धरे ल नइ आइस वो? त तोला का होथे रे एमटा? त भागो। चुप रे। आ, यहाँ दे मन सफा। बल्ला भागत हन रे। ओला काबर छेड़त हस रे? बिचारी के नाम कतिक सुग्घर हे। Yes sir. तुमला भागे बर नइ बोलत हे, ओकर नाम कुमारी भागो। जी सर। कतिक सुग्घर नाम। बैठ जा। तेरे कहाँ के भागो। अमर लाल। अच्छा, बैठ जा बेटा। अरे, तुम्हर मन के नामे नइ लिखा हे मोर रजिस्टर में, नाम बोल बेटा, नाम बोल रे। नइ लिखेस गुरुजी? नइ लिखा हे बेटा। मोर नाम गुप्त। अरे, मैं तोर नाम पूछथों रे, नाम। मोर नाम गुप्त। तोर नाम? गुप्त। तोर नाम बेटा? चुप। जब गुरुजी चुप कराबे त कोन पढ़ाही रे? मैं तोर नाम पूछत हों बेटा, नाम। मोर नाम चुप। तोर नाम? चुप। एकर नाम? गुप्त। तोर नाम? चुप। कुल मिला के बन गे गुप और चुप। खा ले वो। खा ले आना, खा ले वो, चुप मजेदार। ऐसे पढ़ने हैं। चुप मजे। तेरे कहे के बदतमीज। ये स्कूल है बेटा, स्कूल समझ गए? Yes sir. यहाँ डांस का जगह नहीं है, ज्ञान का जगह है बेटा। Yes sir. अच्छे पढ़ लेहू बेटा, अच्छे नंबर ले लेहू बेटा, मास्टर बनहू, डॉक्टर बनहू, इंस्पेक्टर बनहू बेटा। जी सर। और ऐसे नाचत गात रहो यस सर। तो बइला बन के जाहू बेटा। आज के बाद ऐसे काम नहीं करना बच्चों, ठीक है बेटा? यस सर, ठीक है। अच्छा, बैठ जाओ बच्चों। बच्चों, यस सर। सामने का आने वाला है रे? 26 जनवरी से। 26 जनवरी आने वाला है। हम 26 जनवरी के तैयारी करथन, इंतजार करथन। आज कविता के परीक्षा है, जेन अच्छा कविता लेके आही, ओला नंबर मिलही बेटा। जी सर। चल बेटा, चालू तोर से करथन बेटा। कौन सी कविता लेके आया? चल बेटा। आइए घोंघी नाक के। आइए ते आ तो रे। बता ना वो। आई सुनत हस? हाँ। जब ले तोला देखे हों ना, तब ले कइसे मोला एकदम मया मया लागथे रे। गऊ। गऊ। हट। टूरी मन ठगरी होथे। नहीं रे, गऊ नी ठगों रे। नी ठगस? हाँ। गऊ। अउ जब रात कन सुतथों ना, हाँ। त मोर सपना में आथस रे। हट कहे के पगली। हाँ। मैं खटिया तरी खुसरे रथंव। त सुनत हस? हाँ, सुना। मेरे सपनों का वो राजा, मेरा दिल का वो राजकुमार, तेरी दीवानी बनूं। ये है कविता। ऐसे कविता लेके आ। फटाफट खोल के दिखा। ऐसे कविता लेके आ। फटाफट खोल के दिखा। फटाफट खोल के दिखा। फटाफट खोल के दिखा। फटाफट खोल के दिखा। फटाफट, फटाफट। Hello, hello. तेरे कहाँ के हटा सावन के घटा। अबे तेरा कुर्ता फटा। अबे एती अबे खजरी। अब मेरा चैन मैन सब, अरे पीछे बटन दबा ले, हो पीछे, हो पीछे, हो पीछे बटन दबा। ए, अब खजुआ रे। अउ खजुआ रे, खजुआ। तेरे कहाँ के खसवाहा कुकुर हो। अबे खजरी एती आ रे कहात हों तो का का लगाथे खजरी वाले हो। कोई बात नहीं बेटा, नंबर तुम्हरो के नहीं। यही कविता है रे। यस गुरुजी। यस गुरुजी। अरे कविता ओला कथे बेटा, ध्यान लगा के सुन, एती सुन। कविता वो हरे बेटा, मेरा देश के धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरा देश के धरती, मेरा देश के धरती, मेरा देश के धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरा देश के धरती, मेरा देश के धरती। बोले भैंसासुर की जय। यही कविता है। अरे स्कूल में बोलिए भारत माता की जय कथे। तेरे के भैंसासुर वाले। अबे रेमटा तोर नाक ला पदबर नाक बहाथे। रेमटा। अरे दादा रे, ओहो, यहाँ का जलेबी के रस रे, रेमटा ला पूरा रेमट ला खा डरिस। अबे, पूरा रेमट ला चाट डरिस। अबे रेमट ले रेमट। आ तेरे गंदा। जा बे ओ तरिया ले नहा के आ। बदतमीज गंदा गता। ऐसे कविता लेके आना चाहिए। दोबारा आना तो याद करके आना बेटा। ठीक है बेटा, बैठ जा बेटा। नंबर तुम्हरो के नहीं तब समझ आही बेटा। Yes sir. चल एकर कविता सुन ले, ते कविता लेके आए हस रे। खड़े हो तो बेटा, खड़े हो जा रे। बैठे बैठे नहीं, खड़े होके बोलना चाहिए बेटा। ते कविता लेके आए हस रे। हाँ गुरुजी। ठीक है बेटा, महाराष्ट्र के स्कूल ला छोड़ के छत्तीसगढ़ के स्कूल में पढ़े बर आए हस, कुछ पा के जाना, कुछ लेके जाना बेटा। हाँ गुरुजी। चल बेटा, कौन सी कविता लेके आए हस रे? मेरा नंबर है बेटा। काई? आना। ये दे तो आगे। तीर में तो आना। ये दे तो आगे। लेबे का? देबे का? खाबे का? त खवाबे का? हाँ। दे ना त। खाबे? मोला एकदम पुचपुचासी लगत हे। चुप रे। दे ना। ले देवत हों ना। ले ना। खाबे? हाँ। पान खइले बे मोर राजा। ये है कविता। एला मारत हे त तोला पिरात हे रे। मोला काबर मारथस गुरुजी? तोला का होगे रे? मैं ओकर से मया करथों। तेरे कह के बदतमीज नहीं तो। ए, तीर में तो आना। ए दे तो आगे। भरा जाना। तेरे कहाँ के दे तो आगे। ये स्कूल है बेटा, स्कूल, समझ गए? Yes sir. यहाँ किसी के तीर में नहीं जाना बेटा। Yes sir. यही कविता लेके हंस रहे। ये स्कूल है बेटा, हंसना गाना नहीं बेटा, यहाँ गाना तो अच्छा है गाना। ये स्कूल है, समझ गए बेटा? अरे कविता, अच्छा से कविता लेके आना बेटा, ये बीड़ी पान कविता माथे रे। Sorry sir. ये का है? ये का इशारा है? तोर आदत ला सुधार बेटा, स्कूल, स्कूल, समझ गए? Yes sir. तेरे कहाँ के खातू गड्ढा, नंबर आही तब समझ आही बेटा, बैठ जा। Yes. बैठ जा बेटा, बहुत अच्छा कविता लिखे। अरे बेटा जी, खड़े तो रे, खड़े हो रे, इकर मन के कविता सुन लेते, कविता लेके आहस रे। Yes sir. ये गांव में मोर इज्जत तिही रखबे तैसे लगत हे बेटा। राखूं। अच्छा से कविता सुनाबे बेटा। जी गुरुजी। जोरदार कविता सुनाबे त मैं 100 के नोट दूहूं बेटा। जी गुरुजी। अउ तोर सन में हाँ गुरुजी। मोर इज्जत होही बेटा। हाँ गुरुजी। ताकि मोहला क्षेत्र ले साहू गुरुजी आय रिहिस तो अच्छा लइका मन ला पढ़ा गिस करके ये गांव के मन मोर याद करही। बिल्कुल सर। तोरू याद करही। चल बेटा, कौन से? ए मन ला कहाथे गुरुजी। कुछ मैं एक नंबर के कविता सुनात हूँ। हाँ बेटा। ना रे। अरे। ये मन सब गधा हे। हाँ। ए, अइसन गधी गधा। चल रे। एला देख भोकवा ला। भोकवा हे। ले रे, ले रे। ये 12 बछर के, 12 बछर के देवारी न टूरी, टूरा चरा परिया। 12 बछर के देवारी न टूरी, टूरा चरा परिया। टूरा भगा के देवारी ठगा के, टूरा भगा के देवारी ठगा के, टूरा भगा के देवारी ठगा के, टूरा भगा के देवारी ठगा के जी। एला कोन कहाय बेटा? एला तोर दाई के दूल्हा कहाय ददा। तेरे कहे के बदतमीजी। ये देवार गीत कविता माथे रे कमीना। Yes sir. Yes sir. एकर रंग रूप ओसने हे अउ कविता भी ओसने हे। अब देवार गीत ले लगा हे। कोई बात नहीं बेटा, नंबर मिलही बेटा। जी सर। ठीक है बेटा, बैठ जा बेटा। Yes sir. खड़े हो तो रे, ते खड़े हो बेटा। एकर कविता सुन ले, जी। मैं एक प्रश्न पूछत हों बेटा। एक से एक प्रश्न के उत्तर देबे ते पास कर दूहूं बेटा। एक से एक पूछ। सीता ला कोन चोराइस हे बेटा? मैं तोर दाई कसम नहीं जानों। एक झापड़ मारहूं त होश में आ जाबे। मोर दाई कसम खाबे रे कमीना। ले दे करके मोर दाई ला सुई साजा लगा के जियात हों त ये दाई कसम ला खावत। अरे सीता ला कोन चोराइस हे बेटा? मैं चोराय हों। त ओला पूछत हों, तोला पूछत हों। ये चोरा हे। सीता ल मैं चोराय हों। अरे। हाँ। सीता ल ते चोराय हस? मैं चोराय हों। कइसे चोराय हस बता। ये दे, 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 दे। इही मन। हाँ। अच्छा। यहाँ तक यहाँ दे बड़े पड़े। अरे बाप रे। ये कर्रा, कर्रा। जी। कोई कोई मन छोटे रहा ना रे। ये दे। हाँ। महाकसम पेरा बुढ़ार में गिन। सीता ला। सीता ला। अच्छा। 3 दिन के बाद जाके देखे ना। अरे। गुल गुल पाक। चाट चाट। सीता ल मैं चोराय हों। सीता ला? मैं चोराय हों। हमर बेटा खड़े हो तो रे। जी। सीता ल कोन चोराय हे रे? रावण चोराय हे जी। एक झापड़ मार बताय मला बेटा। कइसे रे? काय बे? सीता ल कोन चोराय हे? मैं हाँ। अबे रावण चोराय हे, रावण। हाँ, ओला हम पहली जानत रहेन ना रे। मैं हाँ वो खाय वाले। खाय के होही। हाँ, खाय खाय के याद रथे, सुरता रथे रे। तेरे कहाँ का रेमटा बोजर्रा। शाबाश बेटा, धन्यवाद बेटा। जी। नंबर मिल गे बेटा तोला, बैठ जा बेटा, जगह में बैठ जा बेटा। अउ ज्योति बेटा खड़े हो तो रे, एक प्रश्न पूछत हों बेटा, अउ प्रश्न के उत्तर देबे ते तोला नंबर मिल जाही बेटा। जी सर। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का हरे? श्रीमान विष्णुदेव साय गुरुजी। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम श्रीमान्य विष्णुदेव साय जी। रे, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का हरे? हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम गुरुजी। बता, बता रे। श्रीमती सुषमा लोहिया। सुषमा लोहिया, वो भी मंत्री हे बेटा, पंचायत मंत्री हे। भारी मत से पंचायत में जीत के बैठे हे बेटा, मंत्री पद हे बेटा। शाबाश, तोहू ल नंबर मिलही बेटा। एक नंबर जानथों गुरुजी। हाँ, जानथस तब पूछों ना बेटा, ठीक हे। शाबाश बेटा, बैठ जा बेटा। अउ बच्चों, फल अउ पास लो, आ जाओ। का होय? चलो भागो हाथी। ए दाई। अबे ठंडा भाई। कौन बे? अबे ठंडा हे तो भाई। साले के महीना। अबे ठंडा भाई। कौन बे? अबे ठंडा भाई। घुर जा, घुर जा। ये दाई वा। अरे कमीना, अबे ये का करत हस रे कमीना? घोसरत हों। घोसरत हों। पानी नइ मिले रे बदतमीज। ठंडा हे गुरुजी। ठंडा हे गुरुजी। ये कहाँ बाहर बैठे रहिस रे? तरिया के ओ पार परिया में। तरिया के ओ पार परिया। अरे स्कूल के बगल में लेटरिन रूम बने हे बेटा, शौचालय बने हे, वो तुम्हरे मन बर बने हे रे। Yes sir. बाहर जगह बाहर बैठे से का होथे बेटा? Yes sir. बड़े बड़े मच्छर पैदा होथे, अउ वो मच्छर जब आदमी ला चाबथे बेटा, तो अनेक अनेक बड़े बड़े मलेरिया बीमारी होथे। Yes sir. आज के बाद खुला में शौच नहीं करना बेटा। Yes sir. सुन ले बेटा। जी सर। गांव निर्मल बनाना, स्वच्छ भारत बनाना। बच्चों, आ जा बेटा, फल अउ पास सुन लो बेटा। अरे, ए गुपचुप, गुपचुप। ओए। अरे, तुंहर मन बर एक ठन प्रश्न राखे हूँ, अगर उत्तर न दे देहू नहीं, हाँ। तुम्हला 50 रुपया के सप्रेम भेंट करहूँ मैं। बता ना जी। एक से एक ना रे। हाँ। जान डारहू। एक से एक। बताहू? बता। ले मैं पूछत हूँ। आओ। जात रहेंव तोला लाने बर। हाँ। छेक लेस मोला। अच्छा। एक कनी छोड़ देते। हाँ। लान लेतेंव तोला। ओला त मैं जान डरे हूँ। महूँ जाने हूँ। बता रे, हाँ, बता रे। पानी तो हरे रे। नो हरे। पानी गिरत रथे नहीं, उही तो हरे रे। जान डरे हूँ। ए का छोटे मोटे सवाल ना रे। हाँ, कठिन सवाल। जानथो का यार? हाँ, कठिन सवाल करना यार। ना रे। ठीक है, मैं 50 रुपया देहूँ तुम्हला। हाँ, अच्छा, ठीक है बेटा। जान डरे ना, हाँ। जनानो ला। हाँ, हाँ। ठीक है, नंबर मिल गे बेटा। Yes sir. भारी नंबर से अमर बेटा पास। Yes sir. Fail. भारी नंबर से ज्योति बेटा पास। अउ 2-0 फेल, 3-0 फेल। अउ तुम पूरा क्या गया बेटा? 3 तारीख को फीस भरना, परीक्षा में बैठना, उसके बाद मेरे पास आना बच्चों। जाओ बेटा, छुट्टी है बेटा, जाओ बेटा। रे, मैं तो दो अंडा में फर्स्ट नंबर आ गया रे। तोर ले ज्यादा मैं हरे। दो अंडा में फर्स्ट। तीन अंडा में। ना रे, रेमटा। ए वो। हाँ? मोला तीन ठन अंडा मिलिस हे। ओला त मैं जानत हों रे। हाँ। का? अइसे करबो? हाँ। काली बिहने जुआर ना। हाँ। बासी तिहार हे। हाँ। त ओकर आमलेट बनाबो। अउ दू ठन ल मैं खाहूँ। हाँ। एक ठन ल ते खाबे। चुप रे रेमटा। त दू ठन खाबे। आमलेट ला बनाबे त कइसे कइसे खाबे रे? अब वो मस्त चाट चाट के वो। ले मैं जात हूँ। ले जा। पूरा का गे कहिके मेसरात हे। अब देखबे त पेपर में बइठही त अउ पूरा कही। देखो संगवारी हो, अधिक पढ़ेंव लिखेंव, लेकिन का मिलिस मोला? तीन ठन अंडा। अउ तीन ठन अंडा ल खाहूँ, ये एक बीता पेट ह मोर नी भरे। एकर सेती जाथों कहाँ? रायपुर। रायपुर में जाहूँ, खाहूँ, कमाहूँ अउ मोर जिनगी ला चलाहूँ। चलना चाहिए संग। दउआ राम, ए भैया के तरफ से नगद 50 रुपया के सप्रेम भेंट मिले हवे हमर संस्था के ओर से। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। लक्की। लक्की भैया के तरफ से भी 50 रुपया के सप्रेम भेंट मिले हवे हमर संस्था के ओर से। तो भैया ला बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अरे बाप रे, यहाँ रेंगत रेंगत धमतरी पहुंच गेंव। तिहां ले अभी ले रायपुर आबे नी करिस हे। अउ जाके देखथों, का हे, पैसा नहीं हे, बस बैठूं कथों, एको रुपया नहीं हे। चलना चाहिए रे भाई, का करबे? कहाँ जात हस अतिक रफ्तार में रे? का करबे दादा? पढ़ेंव लिखेंव, हाँ। ये में ले वो में पढ़ेंव। अरे बाप रे। फेल हो गेंव दादा। फेल हो गे रे? का करूं दादा? हाँ त रे गधा। इही विचार ला करत हों दादा। हाँ, हाँ, हाँ। मैं हा जात हों रायपुर। रायपुर? कमाहूं खाहूं अउ मोर जिनगी ल चलाहूं दादा। कमा खाबे? हाँ दादा। त तोला का काम नहीं मिले रे? का काम करहूं दादा? हाँ। दादा, हाँ। जाहूं उंहचे कुली कबाड़ी करहूं कहिके जात हों दादा। बेटा, ओए। ते कहाँ ते रायपुर के चक्कर में लगे हस? हाँ दादा। ते मोर साथ में लग जा बेटा। कहाँ दादा? अरे किसानी काम रे, किसानी काम। किसानी काम? तब जी। मोला किसानी काम नहीं आय दादा। अरे मैं सिखा देहूं बेटा। कैसे दादा? किसानी काम राजा काम हे, समझे? कैसे? किसानी काम राजा काम हे बेटा। राजा काम हे। तब जी। हाँ। 4 महीना कमा। कमा। अउ 12 महीना तक घूम घूम के खाबे बेटा। हाँ। नहीं उरके। नहीं सिराय। तब जी। एकरे सेती तोर असन सियान मन कथे दादा। हाँ, हाँ, हाँ। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। आज बिपुराना बन के डोकरा पार ले होना। आज बिपुराना बन के डोकरा पार ले होना। धर ले कुदारी गा किसान। धर ले कुदारी गा किसान। आज बिपुराना बन के डोकरा पार ले होना। आज बिपुराना बन के डोकरा पार ले होना। आज बिपुराना बन के डोकरा पार ले होना। कस वो, ये हड़ा रहता है तेरा कार मरा थाते हैं। अभी बाज करे तो खपटाई जाते अभी। मैं तोला कथों या। हाँ। देख मैं पारे पार रेंगत हवों। हाँ, हाँ। अउ मार वचे धुरिया मारत हवों ता। ते हा देखत ते नहीं देखत ता। आ तो गड्ढा में बाठू, कहाँ बाठू? अरे हाँ, अब्बड़ कमा डरे, अब्बड़ वहाँ दे, डिपरा ला खोदहा कर डरे। तब नहीं करे होगा। ओ, अब्बड़ कमाया, टिट्टी हम होगे। ये चाहा नहीं बनाए वो बेटी, तो टिट्टी टिट्टी वाला अपन धर के आ। लाल बसुल्ला, भूख के मारे मैं मरत हूँ तते। ऐसे बासी खाबे वो? नहीं खा देखो। ये तो इसिया ते का करता सो। वाह। मैं भाग। अउ बासी लड़का तो। बासी खाबे बासी। कहाँ? तो दांत ला मत निकाल, छोट छिलपा सा। वाह। तोर दांत ला झर्रा देहूं मैं। वाह, ते सुनबे नहीं, ये बात नहीं। काला सुनबे? तोर पेट के भूख भग्गा जही ते। का बात लो? वाह, सुनत हवस सियान? हाँ। हमर का नाम वो? हाँ। बाबू अवैया ए, बाबू। बाबू? ऐसा वो। अरे, अरे, अरे। का रे? पातर पान बम्बूर के रे भैया। अच्छा। अउ केरा पान दलगिरी रे। हाँ, हाँ, हाँ। पातर मुँह के डोकरी दाई की बात करे बर धीर रे। हाँ। आई, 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 आई। अरे, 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 अरे। अरे तुलसी के बिरवा बाग में बाबू। ए? अउ जल छींचे कुमलाई ए। कुमलाई रे। अरे रहे भरोसा राम के, ए? पर्वत में हरिया। एला का जियान पर के हवे एला तारे। ये का नाचत हवे? लस खवा दे रे। ये कहीं नहीं लागे। अच्छा खुशी मनाएन। ए दाई। आई काय गा? पैसा दे। आई काबर गा? सोंठ गुर लेहूँ। आई तोर बबा ल खवाबो। तोला खवा। ते खाबे। आई ते खाबे। ते काबर नइ खाबे? आई मैं काबर खाहूँ दाई? त ती तो बाबू अवइया हे सियान, बाबू अवइया हे। मैं खुश हो गया। हाँ। यहाँ का बुढ़त काल में बाबू आथे। हाँ। हैं? त तुम्हला कहीं नइ लागे, रंग रंग के गोठियाथस। त तिही कथस का वो? त कइसन बाबू कथस वो? त छोटे वाले वो। एकर गोठ मोला हंसी घला लागथे। त कइसन वाले? त मैं ह तोला ये कथों सियान। हाँ। त हमला ये उमर में अब हमला लोग लइका दिही वो? त कइसन बाबू हे तो? लागथे, गोठियाथस ते। त कइसन बाबू कथस? कइसन बाबू नइ कहंव सियान। हाँ। देखे हमर लइका के का पढ़े ल गे हावे नहीं। हाँ, हाँ। त उहाँ ले आवत हे कथे, बस के स्टेशन में आके बइठे हे कथे। कोन, अमर हवे? नहीं, हाँ। हाँ, तेरे भोकरी। त वीर नइ कथे, अमर पढ़े ल गे ते आवत हे कहिके। अबे छोटे वाले के बात तो हाँ गच का बात हे। हाँ, तोला तो रंग रंग के गोठ आ जाथे। त तोला कोन बताइस हे खबर ला? कोन बताइस हे? हाँ, बताओ। हाँ, हाँ। ये हमर गांव के सरपंच के लइका बताइस हवे या। अच्छा, वो भतीजा टूरा हवे? आई हाँ। त अमर आगे कथे? आके बइठे कथे सियान। हाँ, एक काम कर तो। आई का काम हे? आज 10 साल में बेटा घर आवत हे। आई आवत हे या। अउ सारी सामान लेके आत होही वो। आई आतेच हवे या। अउ भूखे प्यासे आत होही। आई आतेच होही या। तो एक काम कर। आई हाँ। ते चल घर में गरम खाना बना के रखबे। आई हाँ। अब मैं जात हूँ बस स्टॉप। आई, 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 सुनत हवा? हाँ। देख सुनत हस सियान। हाँ। आज मैं मरसा जाके टमरेंव वो। हाँ। वो एक बीजा चौर ह नइ हे। चौर नइ हे। तोर फूटहा संदूक ला जाके देखेंव वो। हाँ, हाँ। या 1 रुपया पैसा नइ हे। पैसा नइ हे। त सबो ह सिरा गे यार। सबो सिरा गे। आई हाँ। त मरबे काला खाबे? नहीं, नहीं मरन वो। काला खाबे? देखे हमर गाँव में ना। हाँ, हाँ। दउआ हे कथे ते हा पैसा देथे ब्याज में कथे सियान। दउआ हे ते हा? आई हमर असन गरीब मन ला देथे, पैसा बांटत हे कथे। फोकट में? आई ब्याज में वो। अरे बाबा, बड़े जबर दाऊ हे। आई हाँ। हो सकथे नइ दे सकबो तहन कोन जनी बाबा का। आई काबर नइ देबोन या? हाँ। आई दे डारबोन वो। दे डारबो? आई हाँ। ले भाई, ते हिम्मत करथस त दे डारबो भाई। आई ले। नहीं तो मोर तो हिम्मत नहीं है। आई हाँ, ले जाके मांग के ला लूँ। कति लाहूँ? 500। 500 ला ले। कोई बात नहीं। आई ले जा। बड़ा विचित्र। चलना चाहिए संगवारी हो। स्कूल पढ़े बर गए, दो अंडा में फैल। सोचेंव दाऊ जी, मोला मुनीम के रूप में रख ले दाऊ जी। दाऊ जी कथे, बेटा, मैं तो मुनीम खोजतेच हूँ। इला कथे संगवारी हो। अरे दिखे बर तो दिखथे संगी। अरे दिखे बर तो दिखथे संगी। अरे बिता भर के पेट। जियत भर ले मनखे मन के सेवा करे। जियत भर ले मनखे मन के सेवा करे। दिखे बर तो दिखथे संगी, दिखे बर तो दिखथे भैया, बिता भर के पेट ला। जियत भर ले मनखे मन के सेवा करे। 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 चलना चाहिए। दाऊ जी बोले हे, बेटा, अच्छा से देख रेख करना करके देखना चाहिए। चलो दादा, हम मोला पैसा भेजे। जय राम दाऊ जी, जय राम, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम, बोलो। दाऊ जी, हाँ। सुने हों कि गरीब मन ला पैसा बांटत करके दाऊ जी। अच्छा। तो पैसा के बहुत जरूरत पड़ गे दाऊ जी। हाँ, हाँ। ज्यादा नहीं, 500 रुपया के जरूरत हे दाऊ जी। तोला 500 रुपया के जरूरत हे। मैं नौकरी लगे हों, 2 दिन हो हे, मोला 5 रुपया मिले नहीं हे। अइसे कर, हाँ। दाऊ जी लान दे। त तेहा कोन हस? मैं ओकर मुनीम हों। मुनीम हरस? हाँ। त दाऊ जी कहाँ गे हे? रायपुर गे हे, अभी आनेच वाला हे। देख मुनीम, हाँ। दाऊ जी आही त बता देबे, कोई गरीब आदमी आ रहिस हे। ते टेंशन मत ले, बराबर खबर बता। हाँ, हाँ। हाँ। बड़ा विचित्र। चल, ठीक हे। दाऊ जी। अच्छा, फसल देख कर आ गया। देख कर आ गया। हमारा फसल कैसा है? अच्छा है। और बोर का पानी कैसा है? बहुत अच्छा। हमारे लिए कुर्सी लगा, उसके बाद बात बैठो करेंगे। दाऊ जी। अच्छा लग गया। लग गया। अच्छा, ये बताओ। हाँ। मेरे घर हाजिरी, मेरे घर में कोई मेहमान आया। आया था। कौन से गाँव का? जय राम दाऊ जी, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। मैं ही आए रहेंव दाऊ जी। आप ही आए थे? हाँ दाऊ जी। कौन से गाँव रहते हो? ये खरबद्दा के हंव दाऊ जी। तुम्हारा नाम क्या है? बुद्धू राम हे दाऊ जी। अच्छा, वो बुद्धू राम कहते हैं, आपे हो? जी। बोलो बुद्धू राम, किस बात के लिए आए थे? दाऊ जी। हाँ। सुने हंव कि गरीब मन ला पैसा बंटत हे करके दाऊ जी। अच्छा। तो पैसा के महूं ल काम पड़े दाऊ जी। ज्यादा नहीं, 500 रुपये दे दाऊ जी। 500 रुपया के 500। जरूरत है। हाँ। बुद्धू राम। जी। तुम्हारे पास जमीन जायदाद है। हाँ। लेकिन गरीबी स्थिति में कमा नहीं सकते। का करबे दाऊ? तुम एक काम करो बुद्धू राम, तुम्हारे जमीन को मेरे हवाले कर दो, मेरे से जितना पैसा लेना है पैसा ही ले लो। कैसे बात करत दाऊ जी? हाँ। अरे खेती बाड़ी बेच के मैं अपन जीवन यापन करहूँ दाऊ जी। अच्छा। अरे एक झन मोर बच्चा हे दाऊ जी। अच्छा, तुम्हारा बच्चा भी है? हाँ। बुद्धू राम। जी। अपने बच्चे के लिए जमीन जायदाद बचाना पड़ता है। बचाना पड़ता है। हम पैसे देंगे, एक ही शर्त, हम पैसे देंगे। जी। कौन सी तारीख है? 10 तारीख है। जी। आने वाला 10 तारीख को ला कर दे देना। ठीक है दाऊ जी। मांगने की जरूरत नहीं लगे। वो रोजगार गारंटी में कमा रहे हंव दाऊ जी। अच्छा, कमा लिए हो ना? हाँ, हाँ। अच्छा, बड़ा नोट दो, छोटे दो? अरे कोई भी नोट दे। अच्छा, ये लो 500 का नोट, दस्तखत दे दो, दस्तखत ले लो मुनीम। हाँ, चलो बुद्धू राम, दस्तखत करो। मैं तो पढ़े नहीं हंव मुनीम। हैं? अंगठा वाले, अंगठा वाले। तो वो अंगठा का जरूरत पड़थे? अरे एक बार डब्बा से, डब्बा। हाँ। पेट, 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 पेट। पेट, पेट, पेट। दबा, दबा, दबा। मार दे इसमें। हो गया बुद्धू राम, दस्तखत दे दिया। हाँ, हो गया दाऊ जी। पैसों को घर में लगाना, कहीं इधर उधर ना भटक। नहीं, नहीं, नहीं। ठीक है, जाओ। ये कहाँ वो? ऐ का या? अरे भारी समझदार हे दाऊ जी। ऐ हाँ। बताओ ना, तुम तुरंत नहीं भाई। ऐ ले। अरे ओ मुनीम। जी दाऊ जी। हमने बुद्धू राम को कितने पैसे दिए? 500। 500। 500 में हम एक जीरो लगाएं, कितना बनेगा? 5000। 5000, एक जीरो लगा सकते हो? एक जीरो क्या, 1000 जीरो लगा सकते हैं? नहीं यार, एक ही लगाना है। ठीक है दाऊ जी। अब बुद्धू राम से कितना पैसा लेना है? 5000। 5000, उसका नाम बुद्धू। और काम भी बुद्धू। अरे वो हमारे चरवाहा किधर गया? है ना दाऊ जी। और बुलाओ उनको, मैं काम बताऊंगा, जल्दी बुलाओ। अरे, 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 अरे। अरे, अरे, अरे। अरे, अरे, अरे। अरे, बस। अरे, अरे, अरे। अरे, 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 अरे। अरे। ये दे, ये चक के धान ला बेच के दाऊ जी खाता म डार देंव। ये चक के धान ला बेच के मोर खाता म डार देंव। 3 लाख रुपया मोर खाता में, दाऊ जी खाता म 2 लाख रुपया। मोर डौकी लइका खुश हो जाय। ए, काय? पैसा दे बेटा। का के? पैसा दे नहीं दाऊ के बाद शिकायत। त ते सफा सुन डरे का रे? 3-3 लाख पैसा हे बेटा। ये भैया। हाँ। तोला 20,000 देहूँ। धोखा तो नहीं देस? भगवान कसम दूँ। कोई बात नहीं। चलही? चल, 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 चल। हेलो, अच्छा कौन? ज्योति बेटा, बोला बेटी। अच्छा, अरे क्यों आ रही है बेटा, स्कूल छोड़कर, पढ़ाई छोड़कर क्यों आ रही है? अच्छा, घर आने के बाद, ठीक है बेटा, हाँ हाँ, ठीक है ना बेटा, हाँ अभी भेज दूंगा बेटा दोनों मुनीम को बस स्टॉप। ठीक है बेटा, ओके बेटा, ओके। अरे मुनीम चरवाहा, इधर आओ। जी दाऊ जी। तुम दोनों जाना बस स्टॉप। जी। मेरा बेटी पढ़ने गई है रायपुर। जी दाऊ जी। वो आ रही है, जैसे ही आ जाएगी वैसे ही ले आना। जी। और उसका नाम मालूम है? दाऊ जी। हाँ। नहीं पता। पता नहीं है बेटा। अरे हम तोर बहिनी ला चिन्हे नहीं हन। अच्छा। ना देखे नहीं हन। हाँ, हाँ। ना नाम नहीं जाना। ठीक है बेटा। हाँ। अरे उसका नाम है कुमारी ज्योति। चल। चल। अरे, अरे, अरे। उठा दे, अरे। अजी देखिए, मैं तो अपने अपने बाबूजी को फोन की थी 12 बजे आने के लिए। अरे यार, लेकिन तो यहाँ पे कोई नहीं है। चलो, हमें सामने चलकर देखना चाहिए, अगर कोई दोस्त मिल जाए ना, तो अपना साथी बना के जरूर साथ चलेंगे। आइए सुनिए जी, आइए सुनिए ना। ओ my God, देखिए कुर्सी पे खड़ा है और सीटी बजा रही है, और ये कमीना कुत्ते के समान खड़ा है। आइए सुनिए मिस्टर, आइए सुनिए ना। बदतमीज। ए, काबर मारथस बे? चुप बे। कोन रे? बे, पीछे देख, पीछे, पीछे। आइए। पीछे? आइए ना जी। कहाँ रे, कहाँ रे? आइए ना। ओ, आइए। क्या है? You idiot. अरे, दूर से बात नहीं सकते, बदतमीज। यही तो। अरे। यही तो। आइए। काय रे? एहा गुड्डी हे कि गुड्डा हे रे? क्यों रे इडियट? अरे, लड़का और लड़की को पहचान नहीं सकते? आजकल के टूरी मन ला काला चिन्हबे। अच्छा। यहाँ दे पहने हे कपड़ा, लेकिन पूरा लफड़ा हे। क्यों रे इडियट? बदतमीज कहीं का। ए लड़की। क्या रे बदतमीज? अरे गली गली में घूमथस टूरी। बने मिले हे मौका। अच्छा। अरे गली गली में घूमथस टूरी। बने मिले हे मौका। अच्छा। एक बार कहि दे ना वो। अजी क्या कहूँ जी? ते मोला अपन डौका। बदतमीज। अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलते हो बीच गली खोर में। गली खोर में? अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलते हो बीच गली खोर में। गली खोर में? अरे हट जा मेरे रास्ते कमीनो। अच्छा। नहीं दोनों मेरी जोड़ में। अरे जे रस्ता में चलथों टूरी, हाँ। ओ रस्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। जे रस्ता में चलथों टूरी, अच्छा। ओ रस्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। ते का चीज अस वो? हमर सन तो डोकरी मन पड़ जाथे। क्या? उल्लू का पट्टा। मुझे तो लगता है इन दोनों के साथ बातें नहीं करना चाहिए। ये कैसे कैसे बातें करे बदतमीज। बहुत बेरा होगे बनात हस मोला उल्लू। हाँ। उल्लू। बहुत बेरा होगे बनात हस मोला उल्लू। अच्छा। चल ना टूरी, ओ दे ठेला म खवाहूँ बाबा जी के टुल्लू। थप्पड़ लगाऊंगी तब समझ आएगा बदतमीज कहीं का। मुझे तो लगता है इन दोनों से बात करने चले। चलो अपने रास्ते पे चलना चाहिए। माँ कसम भाई रे। माँ कसम। एक नंबर टनाटन हे यार। एक नंबर जोरदार हे रे। गौ। टूरी जोरदार, टूरी जोरदार दिखथे, टूरी जोरदार दिखथे, टूरी जोरदार दिखथे। ए, घूमथे एती ओती, ए, आहो चारों कोती, घूमथे एती ओती, देखथे चारों कोती, दिखे मचुआथे। I love you। क्यों रे, क्या? अरे मुझे I love you बोलेगी? अरे इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, अपना शक्ल भी पहचान नहीं सकेगा। जोरदार। क्यों रे, क्या? टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट, टूरी जोरदार दिखथे। टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट, टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट। टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट, टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट। आइए सुनिए जी। बोलिए। अरे तुम दोनों कहाँ जा रही हो? Bus station. अच्छा, किसको ले जाने आई? एक लड़की को ले जाने। उस लड़की का नाम? उस लड़की का नाम है ओती। ए, ओती नहीं रे, ज्योति। हाँ, हाँ, ज्योति। ओ my God, मुझे तो लगता है ये तो दोनों मेरे बाबूजी के भेजे लगते हैं। हाँ, जब मैं छोटी थी ना, इसलिए मुझे दोनों नहीं पहचान रही है। आइए सुनिए ना। बोलिए। अरे तुम जिस ज्योति नाम की लड़की को ले जाने आई हो, हाँ, हाँ। अरे वो तो ज्योति नाम की लड़की मैं हूँ रे नालायक हो। पाँव परत हों मालकिन। आइए, आइए ना मुनीम। पाँव परत हों मालकिन। क्यों रे इडियट, ये तेरा क्या रे बदतमीज? पाँव घलो परम पाप। इडियट कहीं का। ये दे अतिक बड़ रही तब के देखे हन ना। हाँ। क्यों रे इडियट, अरे इतना सा नहीं तो बदतमीज। अब मैं हाँ, ये दे। क्यों रे? देखिए मुनीम, हाँ। मैं तो रायपुर शहर से आई हूँ यार। अच्छा। मुझे तो बहुत भूख लगी यार। एक काम करो, आप उतने दूर से आए हो, ले लो ना जी। ये बैग को मैं रख दो। अजी अच्छे से पकड़ना जी, क्योंकि इसमें भारी भारी सामान है ना। अच्छा। अच्छे से पकड़ना जी। भारी सामान है? ओ my God. तो हमारा स्कूटी आ गया। ये क्या करे बदतमीज? हाँ, हाँ। अरे बैग को ऐसे पकड़ते रे। हाँ, कैसे धरथे त? अरे पीछे पकड़ते रे। पीछू धरे नहीं आते, मुड़ी में कोहना भाई। ऐसे? अरे। हाँ, ये स्कूटी ल घुचा तो रे। देखे ना मुनीम, हम ऐसे रास्ते पैदल चलेंगे ना, अच्छा, अच्छा। तो हमें मजा नहीं आएगा। चलो हम ऐसा की सुना मुनीम, अरे रास्ते पे चलते हुए ना पता ही ना चले। बिल्कुल। गीत का भंडार। भंडार। दीवाना। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, बइहा बना के मोला छोड़ देबे का वो। बिन डहरा मा डोंगा ला बोर देबे का वो, बिन डहरा मा डोंगा ला बोर देबे का। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, पागल बना के मोला छोड़ देबे का वो। बिन डहरा मा डोंगा मा बोर देबे का वो, बिन डहरा मा डोंगा मा बोर देबे का। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, पागल बना के मोला छोड़ देबे का वो। बिन डहरा मा डोंगा मा बोर देबे का वो, आइए सुनिए मुनीम, आइए सुनिए ना। ओ my God, देखिए, मैं तो अपने बाबूजी के पास लाई थी, लेकिन ये कमीना खा रही है। क्यों रे इडियट, क्यों रे बदतमीज? बने करे दाई, फट ले मारे, भुस ले निकल गे। क्यों रे इडियट? अरे तुम इतना खाने का शौकीन तो घर में जाके नहीं खा सकते? त भूख लगे रहिस ना जी। मुझे भूख लगी थी, बदतमीज कहीं का। हाँ जी। देख ना। क्या है? अब तुम घर आ गए ना? हाँ। चलो बाबूजी का ओस लगा। ठीक है बेबी। लगाइए। हाँ। अरे वाह बेटा चरवाहा। जी दाऊ जी। ज्योति बेटा को लेकर आया ला लिया। आया दाऊ जी। कहाँ है बेटा? कोठा म बांधे हंव। अरे वाह बेटा, नहीं जब भी बोला तुम। भाई सुनिए बाबूजी। खुश रहो बेटी, आबाद रहो बेटी। और बेटी सफर कैसे थे बेटी? देखिए ना बाबूजी। क्या हुआ बेटा? अभी तो मेला मंडई का मौज चल रही है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे इतनी गर्दी, इतनी गर्दी बाबूजी। हाँ बेटे। मुझे तो एक समझ नहीं आया बाबूजी। सब मेले आने जाने के लिए गर्दी चल रहे हैं बेटा। हाँ बाबूजी। अच्छा बोल रही थी बेटा। देखिए ना बाबूजी। हाँ बोला। मुझे 500 रुपये की जरूरत है। अच्छा। आज ही पेपर की फीस के लौटा दिए। हाँ, हाँ। और आज ही वापस जाने बाबूजी। आज ही वापस जाना है। हाँ। 500 रुपये नहीं, मैं 1000 रुपये दूंगा बेटा। जी। अच्छा पढ़ लेगा बेटा, अच्छा नंबर ले लेगा बेटा। हाँ बाबूजी। मैं अच्छा से नौकरी दिलाऊंगा बेटा। जी बाबूजी। बेटा, 1000 का गड्डी बेटा। हाँ। 500 रुपया फीस भर देना, 500 रुपया पॉकेट में रखना बेटा। हाँ बाबूजी। और सुन लो बेटा, सिटी में किस टाइप के रहना है, किस टाइप के चलना है, किस टाइप के खाना है, किस टाइप के रहना है बेटा। जी। अपने रास्ते से जाना, अपने रास्ता से आना। हाँ बाबूजी। किसी के साथ लगना नहीं लगना बाबूजी। जमाना खराब होते जा रहा है बेटा। ठीक है बाबूजी। हाँ बेटी। अभी तो मुझे लेट हो रही है। अच्छा। आपके तो मुनीम को साथ में भेज दीजिए। हाँ ठीक है, वो मुनीम चरवाहा। जी दाऊ जी। ज्योति बेटा को लेकर जाना बस स्टॉप। ठीक है दाऊ जी। गाड़ी आ जाएगी, बैठा देना। जी दाऊ जी। वापस आ जाना। हाँ बाबूजी। ज्योति बेटा। जी बाबूजी। जाओ बेटा, इनके साथ निकल जाओ बेटा। बाय बाबूजी। बाय बेटी, बाय। पेपर छपवा दो अखबार में, पोस्टर लगवा दो बाजार में। पेपर छपवा दो अखबार में, पोस्टर लगवा दो बाजार में। एक लड़का लड़की हो गए दोनों, गए दोनों प्यार में। ओए, ओए, पेपर छपवा दो अखबार में। अभी का कहत रहिस रे? सीधा रास्ता में जाबे बेटी अउ सीधा रास्ता में आबे। यहाँ तो टूरी टूरा लटक गे। क्यों बे पागल, कभी रास्ता चले कि चला बे? ओए! लगाओ क्या बे? ओए! इतना मार मारूंगा बेटा, तेरा शकल पहचान नहीं आएगा, अबे शकल। ओए! झुकेगा नहीं साला पुष्पराज। ए बे, साला पागल जैसा आदमी दिख रहा है, साला पुष्पराज की बात कर रहे हैं। मारहूं साले, गोबर में फेंक के चित्था जाबे। ए बे। क्यों बे? मेरा ताकत नहीं देखा है बेटा। अबे आदमी ऐसा दिख रहा है, साला ताकत की बात कर रहा है बे। ए, मैं तेरा जैसे रहा ना। अच्छा। एक एक कट्टा ल एक एक ठा हाथ में उचाऊं बेटा। अच्छा, समझ गया भाई। हाँ। तुम बहुत बड़ा ताकतवर आदमी हो यार। बहुत बड़ा। ऐसे कौन से कट्टा उठा देते यार? खाली कट्टा। खाली कट्टा। अब मैं समझ रहा हूँ, पागल को बहुत बड़ा ताकतवर आदमी समझ रहा हूँ। खाली कट्टा की बात कर रहे साले। अब मैं कहाँ जात हूँ पता मालूम नहीं। मैं कहाँ जा रहा हूँ पता है? मैं कहाँ कैसा कैसा आदमी रास्ते में मिल जाता है यार। अरे, ऐसे नौजवान लड़की को देख के धक्का देती हो। आइंदा घर आऊंगी ना, जरूर तुम्हारे नाबाजी के पास शिकायत करूंगी, बदतमीज। नहीं, नहीं, नहीं। पीठ ला मार, फेर पेट ला मत। क्यों रे इडियट? सुनते हो ज्योति? अच्छा। धक्का मैंने नहीं लगाया। तो किसने लगाया? धक्का लगाने वाला और कोई है। वो कौन है मुनीम? सुनत हस ज्योति? सुनाइए ना। अरे, 1 रुपया किलो में चाउर, चाउर। नमक 25 पैसे। ओ। पैसे। अरे, 1 रुपया किलो में चाउर, चाउर। नमक 25 पैसे। पैसे। अब वो टूरा नहीं रही तोर मूड बनही कैसे? ये कैसे बात करे? अच्छा, हेलो। कौन है? ठीक है, मैं पहुंच रहा हूँ यार, क्या बताऊँ यार, ठीक बस की मैं तो समझ रही थी। अच्छा, ठीक है, बस वही रुकना। ठीक है, मैं पहुंच रहा हूँ भाई। क्यों रे बदतमीज, नालायक कहीं का? लगता है लड़की पागल है यार। अरे, मैं किसी दूसरे से बात करूँ, जबरदस्ती मुझे धक्का दे रहा है यार। अरे पागल लड़की से क्या लगे, हम किसी दूसरे से बात कर रहे हैं यार। अच्छा ठीक है, मैं पहुंचता हूँ यार। क्यों रे इडियट? ओ। आज ये लड़की दिख रही बहुत खूबसूरत। अच्छा। बहुत हीरो की तरह, लेकिन रास्ते पे चलती ही ना, पूरा जीरो लग रही कमीना। अच्छा, अच्छा। अरे मैं सोच रहा हूँ इस लड़की को पागल करके यार, और कुछ ही कुछ बोलने जा रहा है। और मैं सामने चलकर देखता हूँ लड़की कैसी है, तब समझ आएगा। अरे चल कर देखना चाहिए। अरे ओ my God, अरे दिखने में इतना खूबसूरत है यार, माँ कसम टनाटन है यार। हाँ, लड़की टनाटन है। चल पोहा बना खाबो। मैं समझ गया हूँ, इकर मन के नया नया फिल्म है, काबर 2024 में इकर मन के लव टेबल चलत हे। महूँ चुप्पे कोंटा म बैठ के देखथों इकर फिल्म ला। अब इस लड़की से बात करूं तो कैसे यार? अच्छा कर। कुछ बहाना मार के ही बात किया जाए। अगर इस बहाना को समझ गया तो ठीक, नहीं समझा तो उठाकर सैंडल दिखाए, फिर हो जाएगी मेरी कबाड़ा यार। खैर कोई बात नहीं, इस लड़की से बात करके देख लेता हूँ। अच्छा बहाना वाले होबे तभे पटाबे बेटा। लड़की से बात करने से पहले दिल की नहीं, दिमाग की जरूरत चाहिए यार। अच्छा। और उसको पटाना है दोस्त, हाँ। स्टाइल नहीं, स्माइल की जरूरत चाहिए। खैर कोई बात नहीं, इस लड़की से बात करके देख लेता हूँ। वो हेलो मैम साहब। अरे जा, जा। अरे सुनता मैम साहब। अरे कभी नहीं, कभी नहीं। अरे एक बार बात करके देख मैडम। अरे चल हट। वरना चले जाऊंगा तो मेरे लिए पछताओगे। अरे तेरी जैसे हजार आए, हजार चले गए। एकरे पछता जही। यहाँ दे, यहाँ तो एक से एक टूरा बैठे। ठीक है, सुनता मैम साहब। अरे जा। अरे पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। अच्छा। अरे पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। ओ। अरे होश में तुम भी रखते हो। अच्छा। तो जवानी भरपूर हम भी रखते हैं। अरे तो ये बात है, आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। ओ। आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। अरे तुम जैसे बदतमीज को कहते रे कुत्ता कमीना। अरे सुते रहेंव खटिया में अउ चाप दिस ढेकना। अरे सुते रहेंव खटिया में, चाप दिस ढेकना। एकरा काबर मरत हो, रोगही रोगहा हो, ओ नरवा को पार लेगना। अरे सुनते मैम साहब। अरे जा। अरे एक बार बात करके देखिए ना। क्यों रे इडियट? अरे सुनते हो? अरे जा, जा। अरे टंकी भरा है पानी नहाने से। ओ। अरे टंकी भरा है पानी नहाने से। अच्छा। अरे मैं तो प्यार करता हूँ तेरे जवानी से। वाह रे जवानी वाले आई लुब लुब। अब एकरा बैठे होते का फोकट हे। अरे एक गिलास पानी तुमको पीने नहीं दूंगा। अरे एक गिलास पानी तुमको पीने नहीं दूंगा। माँ कसम, एकरा कोई प्यार करहूँ, तुमको जीने नहीं दूंगा। अजी तीर के चलाते हो तलवार चला के देख। अजी तीर के चलाते हो तलवार चला के देख। अरे माँ कसम, तेरे दिल में जगह होगी ना तो आँख मार के देख। हटा सावन की घटा, अब ये टूरा ल छोड़, अब वो तछमा वाले ल पटा। अरे सुनते हो मैम साहब? अरे जा। एक बार बात करके देखिए ना। अरे झूठा कहीं का। अरे सुनते हो? अरे चल हट। हो, अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, तू है सनम मेरा प्यार। कहाँ चल दिन रे? कहाँ चल दिन रे? माँ कसम, रहिन ते ठसा परत रहिस यार। एक नंबर ठंडा ठंडा कूल कूल लगत रहा यार। लेकिन आही। बिल्कुल आही। अरे चलना चाहिए यार, इस लड़की से बहुत कुछ बात कर ली, हमें जाने को लेट हुआ यार। ठीक है, चलते हैं। अजी देखिए, मुझे तो लगता है इस लड़की से बात करे बगैर ना, अरे मैं भी कॉलेज जाऊंगी नहीं। आइए सुनिए मिस्टर। अच्छा, क्या बात है? सुनिए ना जी। अरे सुनाइए ना जी। अरे आपका नाम क्या है जी? अच्छा अच्छा, मेरे नाम जानना चाहते हो? अच्छा। ऐसे तो मेरे माँ और बाबूजी नाम रखो भी अमर नाम रखा है। ओह, कितनी तुम्हारे माँ बाप ने अच्छे नाम रखी अमर। ओ। अरे तुम कहाँ जा रही हो? अभी तो मैं रायपुर शहर जा रहा हूँ। ओ, तो तुम रायपुर कॉलेज में पढ़ती हो? बिल्कुल। मैं भी रायपुर कॉलेज में पढ़ती, लेकिन तुम तो कहीं दिखाई नहीं दी अमर। अच्छा, मुलाकात तो नहीं हुआ। लगथे लड़की बार बार परिचय क्यों ले रहे यार, कोई फंसाने के चक्कर तो नहीं? हम भी इस लड़की से परिचय ले लेते हैं। अरे सुनते हो मेम साहब? हाँ अमर। आपने तो मेरा परिचय ले लिया। अच्छा। आपका भी परिचय बताइए ना। ओ, तो मेरा नाम जानना चाहती हो? बिल्कुल। अरे मेरी माँ का नाम ज्योति रखा है अमर। अच्छा ज्योति। अरे सुनते हो ज्योति? अच्छा। अरे कितना प्यार से तुम्हारे माँ और बाबूजी नाम रखे होंगे ज्योति। ओ। और तुझे बनाने वाले भी क्या बनाए होगा? हाँ। अरे 6 महीने की छुट्टी लेकर बनाए होगा। अच्छा। वो भी किसके लिए? किसके लिए? वो भी मेरे लिए। हाँ। फोकट में पालेस रे। इला त कथों में हा। एक ठन केरा ला के झन ला बांटो। अरे एक ठन केरा ला के झन ला बांटो। अउ तोला तो टूरी मिल गे, त का मैं लौड़ी ल चाटो। सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? मैं तुमसे एक बात बोलना चाहती हूँ, तो बुरा तो नहीं मानोगी ना? अरे कैसे बुरा मान जाऊंगा? तो सुनते हो जी? अरे सुनाइए ना जी। I love you. वाह रे, I love you वाले हो। इला त कथों, अरे दिल एक कोठा है। हाँ, बोल रे, बोल रे। और तुम उसका भैंसी हो। हाँ। अरे दिल एक कोठा है। आओ। तुम उसका भैंसी हो। भैंसी हो। माँ कसम ज्योति। अच्छा। तुम झौहा झौहा गोबर देती हो। क्या? बदतमीज कहीं का। सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? तुम कितनी अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। अरे ऐसी कौन सी बात है? तो सुनते हो? अरे सुनाइए ना जी। हो हो। ज्योति। अरे तुम कितने अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। तुम भी कितने अच्छे, कितने प्यारे हो ज्योति। सुनते हो अमर? बोलिए ज्योति। मेरे तो जी चाहते मैं आपके साथ अभी चले जाऊं जी। मेरा भी जी चाहता है ज्योति। हाँ। आपके साथ अभी चला जाऊं ज्योति। ले जाने के बाद तो धोखा तो नहीं दोगे ना? नहीं दूंगा ज्योति। मैं आपके साथ जरूर चलूंगा जी। ठीक है ज्योति। सुनते हो ज्योति? हाँ जी। तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहंव राजा, मोला पादासी लागत हे। अरे प्यार में लाज मारोगे तो कैसे बनेगा ज्योति? सुनत हो राजा। हाँ। जब ले मोर दिल में आए हो जोड़ी। अच्छा। तब ले मोर खाना पीना छूट गे राजा। अरे पगली, तू एक ही मुलाकात में खाना पीना छोड़ देगा, कैसे बनेगा ज्योति? सुनत हो जी। हाँ। जब ले मोर दिल में आहो ना, अच्छा। तब ले मोला अइसे लगथे कि मोर दिल में खुसर गे हो, तइसे लगथे राजा। ऐसे लगत हे का ज्योति? हाँ जी। सुनते हो अमर? बोलिए ज्योति। हमारे तो बहुत दिन के बाद मुलाकात हुआ जी। हाँ ज्योति। इस पहली मुलाकात का क्या होगा जी? इस पहली मुलाकात का मुझे एक पप्पी चाहिए ज्योति। ये ताई। हाँ ज्योति। अरे तुम एक पप्पी की मांग करते हो ना? Yes baby. तुम तो जी चाहे ले सकते हो जी। तो दोगे ना? ले लो ना। ठीक है, तो दे दो ना। ले ले। चोरी क्या? बदतमीज, तेरा मुंह साफ किया कि नहीं? माँ कसम भाई रे, जिंदगी में पहली बार कोई टूरी ल चूमे हंव। मजा आ गे रे भाई। सुनते हो ज्योति? हाँ जी। हम दोनों बहुत कुछ बात कर ले ज्योति। सही बात है जी। ऐसे जाने को लेट है ज्योति। सुनते हो जी? हाँ। तुम तो जाने की बात करते हो राजा। बिल्कुल ज्योति। तुम मुझे साथ ले जाओगे ना? हाँ। मुझे रायपुर शहर ले जाओ ना जी। अच्छा, तुम साथ जाने की बात कर रहे हो? हाँ। अभी दोस्ती हो चुके, साथ ही जाएंगे। जाएंगे। तो हमारे पहला मुलाकात का क्या होगा जी? क्या होगा जी? चाहिए जी। ये दाई, तुम तो एक किस कहते हो जी। जी। मैं तुमको 22 किस देने के लिए तैयार हूँ। अच्छा, तो ठीक है ज्योति, दे दो। ले लो ना। अरे मैं सोच रहा अपने ज्योति के साथ बात कर रहा हूँ करके, ये पागल किधर से आ गया? माँ कसम भाई रे। का होगे रे? मोर गाल ला अइसे करे नहीं त आधा काट डार रहतिस। अच्छा, त तोला कइसे लागिस रे? मोला तो हाड़ा हाड़ा रे। अउ तोला कइसे लागिस रे? मोला तो एकदम गुदू गुदू रे। नी पास। नी पाए, नी पाए, नी पाए। सुनते हो ज्योति? हाँ अमर। हम दोनों बहुत बड़े धोखा खाए ज्योति। धोखा खा गए थे जी। अरे मैं सोच रहा हूँ हम दोनों आपस में बात कर रहे हैं। अरे सुनते हो जी? हाँ। अजी आशिकों तो कहते हैं आशिकों का दिल आशिकाना है। आशिकाना है। अजी आशिकों का दिल आशिकाना है। अच्छा। अरे सुनते हो अमर? हाँ। अरे इसी प्यार मोहब्बत में दिल दीवाना है। अच्छा सुनते हो ज्योति? अच्छा। अरे दिल एक मंजिल है, तुम उसकी मूरत हो। अरे दिल एक मंजिल है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। अरे भगवान की कसम, तुम बहुत खूबसूरत हो। माँ कसम, अरे टीवी मोबाइल देखने से आंख खराब होता है। अरे टीवी मोबाइल देखने से आंख खराब होता है। माँ कसम, ये दोनों रोगही रोगहा ल देखता हूँ ना, मेरा दिमाग खराब होता है। सुनते हो जी? क्या बात है ज्योति? अजी चावल में दूध डालो तो खीर बन जाती है। अच्छा, खीर बन जाती है। अजी चावल में दूध डालो तो खीर बन जाती है। खीर बन जाती है। अरे तुम जैसे अमर मिले ना, हाँ। तो मेरी तकदीर खुल जाती है। अरे सुनते हो ज्योति? अच्छा। अरे तैने तो पानी में किनारे में के रखा है। हाँ। अरे तैने तो पानी में किनारे में के रखा है। हाँ। अरे प्यार करे बाहों में इशारे में के रखा है। अरे इमली तो खाती हूँ मगर खट्टी लगती है। अरे इमली तो खाती हूँ मगर खट्टी लगती है। अब इन दोनों प्यार देखकर मुझे टट्टी लगती है। ए, साले पोकर्री, यहाँ गंदगी फैलाएगा बे। ए, ए। क्या बोलती तू? अरे क्या सुन सुना? सुन। सुना। जाबो का बखरी डहा? बदतमीज कहीं का, उल्लू का उल्लू जैसे बात करता है। सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? अरे तुम जाने की बात करी हो? बिल्कुल ज्योति। लेकिन कब मिलोगी अमर? अच्छा, तुम मिलने की बात करते हो? अच्छा। मिलेंगे फिर इसी जगह मिलेंगे ज्योति। ओ, तो सुनते हो जी? सुनाइए ना जी। ओ जाने वाले। ओ जाने वाले, लौट के आ जा, वादा भूल नहीं जाना, वादा भूल नहीं जाना। ओ जाने वाले, लौट के आना, ओ जाने मधुराम। काबर मारथस दाऊ जी? अरे मार नहीं तो पैसा निकलता है कमीने कुत्ते। तोर पैसा ल मैं दे देहूँ दाऊ जी। वो खाने वाला बात नहीं बुद्धूराम, अभी भी समय है बुद्धूराम। अगर इज्जत बचाना चाहते रे कमीने कुत्ते, इसी समय पैसा नहीं दाऊ जी। और नहीं तो मैं वो हाल करूंगा बेटा। ये क्या है देखा बुद्धूराम? नहीं दाऊ जी। ये क्या है? देखने से छोटे से चीज है, इनका काम देखो तो बहुत बड़े काम करता है। अभी भी समय है बुद्धूराम। नहीं दाऊ जी। इज्जत बचाना चाहते हो, इसी समय पैसा दो बेटा, नहीं तो मैं वो हाल करूंगा इस गांव में, इस मोहल्ला में तू मुंह दिखाने का। नहीं दाऊ जी। ओ बुढ़िया, हट जाओ मेरे सामने से। दाऊ जी। हाँ। हमन तुंहर पैसा खा के नहीं मेटन दाऊ जी। ओ बुढ़िया, मरनी ये गरीब आदमी हरन दाऊ जी, पसीना म ओगरा के तोर पैसा ला हम अदा कर लेबो फेर। ओ बुढ़िया, हट जाओ मेरे सामने से। नहीं दाऊ जी। मर जाएगी, सामने आएगी तो। ये बुड्ढे ने पैसा के लिए आए थे, पैसा के लिए तुम नहीं आई थी। नहीं दाऊ जी, फेर पैसा सामने से। नहीं दाऊ जी। वाह रे रोगहा, मोटा भैंसा। खड़े खड़े क्या सोच रहे हैं मुनीम? मैं वो बुढ़ी को खेद रहा था। शमशान घाट का मुर्दे हमारे खाते लाओ और इस कमीने कुत्ते से दस्तखत ले लो, दस्तखत ले लो कमीने से। ए बुद्धूराम। हाँ दाऊ जी। प्रेम से दस्तखत दे दे बेटा। नहीं मुनीम। ए। मोर खेती बाड़ी घर द्वार में हाथ मत लगा मुनीम। ए बुद्धूराम। हाँ दाऊ जी। खाने का समय ठीक लगा, देने के लिए खिटखिटा रहा। नहीं मुनीम। प्रेम से दे दे बेटा। मैं पैसा खाहूँ मुनीम। हो गया मुनीम, हो गया। पैसे दे दे कमीने कुत्ते ने। अच्छा किया बेटा बुद्धूराम, जैसे कमीने के लिए कमीने नतीजा मिलता बुद्धूराम। बुद्धूराम, मैंने उसी समय बोला बुद्धूराम, तुम्हारे जमीन को मेरे हवाले कर दो। अब मेरा से जितना पैसा लेना है वो पैसे ले ले। क्या मुनीम? बोला था कि नहीं बोला था? बोला था दाऊ जी। बुद्धूराम, अरे इसी को तो मैं खोज रहा था बुड्ढा। ओ बुड्ढे, बुड्ढो, अब तेरा मकान है, मकान। ना तेरा जमीन है, ना तेरा जायदाद है। बुद्धूराम, और इसी को कहते हैं बुद्धूराम, धोबी का कुत्ता, ना घर के ना घाट से। अब तेरा मकान है, ना तेरा जमीन है, ना तेरा जायदाद है, वो तेरा मर गया साले। ओ बुढ़िया हट जा, मर गया साले कमीने कुत्ते ने। अरे वो मुनीम, जाओ उस बियारा से एक बोझा पेरा ले आओ और अलवा जलवा भून के कुत्ते को खिला देंगे। हमारा काम तो अब अरे हाँ यार, हमारे काम अब हो गया। हो गया। चलो चलते हैं हमारे महलों में। चलिए। मरने दो साले बुड्ढे को। मरने दो। चलो चलते हैं। चलिए। हे भगवान, वाह दाऊ जी, ते अच्छा काम नहीं करे हस दाऊ जी। मोर जैसे गरीब आदमी आज ते मार के का उन्नति कर लेबे दाऊ जी? मैं तो खुदे मरहा आदमी हूँ दाऊ जी। ओला दुनिया जानथे दाऊ जी, और सक छैया हे दाऊ जी। ते अपन चीज के घमंड करथस दाऊ जी। ये और सक छैया कब पलट जाही दाऊ जी, ओकर कोई ठिकाना नहीं है दाऊ जी। आज मोर जैसे गरीब आदमी ते मार के घर से बाहर कर दे, और मोर छोटे से घर और छोटे से किसानी मोर रिहिस दाऊ जी, आज अपन हाथ कर ले, लेकिन अच्छा काम नहीं करे हस दाऊ जी। कब का हो जाही दाऊ जी, ते अपन चीज के घमंड करते रहबे दाऊ जी। कब तोर घमंड टूट जाही, एकर कोई ठिकाना नहीं दाऊ जी। आज 500 के जगह में 100 बढ़ा के 5000 बना दे। मोर जैसे अनपढ़ आदमी ला आज ते का कर दे दाऊ जी, भिखारी बना दे दाऊ जी। कोई बात नहीं है, ये अमर के माँ। काय अमर के बाबू? ये एकरे बर मैं कहे वो, अरे बड़े आदमी कर पैसा नहीं लान अमर के माँ, न जाने ना दे सकबो, न जाने का कर दिही का नहीं करके। दे डारबो सियान के देखे। अइसने करही कहिके कोन ह जाने यार। आज हमला अनपढ़ आदमी करके आज देख, हमर खेती बारी घर कुरिया में आज ताला मार दिस, हमर जायदाद लूट लिस अमर के माँ। ले न सियान, का होइस ता? अब हम जान ते जान कहा अमर के माँ, हमर तो बिन मारे के मारे मर जाबो अमर के माँ। एक झन हमर बच्चा हे, वो आज आके हमर माँ बाप ला खोजही त हम खोजे नहीं मिल पाबो अमर के माँ। लेकिन कोई बात नहीं अमर के माँ, ये हमर गांव के पटेल भैया कर अपन जाके समस्या ल बताहूँ। हाँ। हो सकथे कोई रास्ता बता दिही तो ठीक हे, नहीं तो हमर मन के मरना दिखथे अमर के माँ। ले जाओ। ये पटेल भैया हवस गा, ये पटेल भैया। ओ बुधुराम। हाँ भैया। मैं अरे भैया, आज तो ते रोत गात गली में घूमत हस, का बात हे बुधुराम? का करबे भैया? हाँ। अब वइसे मोर कर समय आहे गा। का समय हरे जी? भैया। हाँ। ये हमर गांव दाऊ जी आय तेला जानथस भाई। अरे गांव के बात हरे, कइसे नहीं जानहूँ मोर भाई? अरे ओकर कर ले मैं 500 रुपया ला रहेंव भाई। अच्छा। 100 बढ़ा के 5000 बना दिस गा। हाँ, हाँ, हाँ। पैसा मैं दे नहीं सकेंव भाई। अच्छा। आज मोला मार के घर से बाहर कर दिस। हाँ। अउ मोर खेती बारी घर दुआर ल अपन नाम कर लिस गा। ये तो बहुत बड़े अन्याय करे हे बुधुराम। हाँ भैया। का होइस भैया, दाऊ हरे, बड़े आदमी हरे। हाँ भैया। घर के बड़े आदमी हरे। हाँ भाई। हमर असन गरीब आदमी मन अइसे चुपचाप रहिबो, अइसन में काम नहीं चले बुधुराम। अरे भैया, हम बड़े आदमी के हमन का कर सकथन गा? अरे भैया, का होइस बड़े आदमी ते हम गरीब आदमी आन, कोई बात नहीं हे। हाँ भैया। बाकी ओ हर अपन घर के बड़े आदमी हरे भैया। हाँ भाई। अगर मोर बात ला, मोर सलाह ला ते मानबे, मोर कर एक ठन रास्ता हे बुधुराम। पटेल भैया। हाँ। अब तोला मैं सियान जान के तोर कर मैं बताए बर आहूँ गा। हाँ। अउ सलाह बताबे अउ नहीं मानहूँ त मोर मूर्खता काम हे भाई। ते जो भी कहे भैया, मैं माने के तैयार हूँ भाई। अगर मोर सलाह ल, मोर बात ला मानबे भैया, हाँ। मोर कर एक ठन रास्ता हे। हाँ भैया। भैया जाबो थाना। थाना। अउ थाना में जाके रिपोर्ट लिखवाबो। हाँ भैया। ओकर बाद साहब मन जो भी अपन कार्यवाही करे के होही, हाँ। कर लिही बुधुराम। चल भैया। चल भैया, चल। चल दादा। चल भैया। अच्छा हवलदार। जी साहब। एक काम करना। Yes sir. उस थाना में रिपोर्ट आज लिख लेना। ठीक है साहब। ठीक है? ठीक है सर। अच्छा ढंग से ड्यूटी करना। ठीक है साहब। ठीक है, हमारे लिए कुर्सी लगाओ। ठीक है साहब। अब मैं अंदर में फाइल देख रहा हूँ। लीजिए साहब, बैठिए साहब। ठीक है साहब, मैं बाहर ड्यूटी कर रहा हूँ साहब। ठीक है, ड्यूटी करो। ठीक है सर। चलिए दोस्तों, नया नया ड्यूटी पर लगा हूँ। साहब बोला है ढंग से ड्यूटी करना रे, वरना नौकरी से निकाल दूंगा। कोई बात नहीं दोस्त, अच्छा ढंग से ड्यूटी निभाना और देश का सेवा करना चाहता हूँ। चलिए दोस्तों, साहब अंदर फाइल चेक कर रहा है, मुझे ड्यूटी करना चाहिए। चल बुधुराम, चलथन। चल भैया। अउ जो घटना घटे हे ना, हाँ। थाना में बिल्कुल बताबे। मैं सच सच बात बताहूँ भैया, मैं गरीब आदमी कभी झूठ नहीं बोलूंगा। सर नमस्कार सर। ओ नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार साहब। नमस्कार। कहाँ से आ रहे हो भाई? खड़बत्तर के रहने वाले हैं सर। खड़बत्तर के रहने वाले हो? जी सर। उस गांव के आप कौन हो? इस गांव का पटेल हूँ सर। पटेल हो? जी सर। और ये कौन है? एक गरीब आदमी है। गांव के गरीब आदमी हँव साहब। खड़बत्तर का गरीब आदमी हो? रिपोर्ट दे बर आए हँव साहब। रिपोर्ट कौन लिखवा रहा है? मैं। हाँ साहब। क्या नाम है आपका? बुद्धूराम है साहब। देखो बुद्धूराम, हाँ। जो भी हुआ सच सच बताना बुद्धूराम। मैं सही बात ला बताहूँ साहब। बोलिए। साहब, हाँ। मैं हमर गांव के दाऊ जी करा ले 500 रुपया लाए रहेंव साहब। 500 रुपया लाए थे। एक शून्य बढ़ा के 5000 बना दिस साहब। एक शून्य बढ़ा के 5000 बना दिया। पैसा मैं दे नहीं सकेंव साहब। अच्छा। आज मोला मार के घर से बाहर कर दिस। अच्छा। अउ मोर खेती बारी घर दुआर ला अपन नाम कर लिस साहब। वाह बुद्धूराम, अरे ये तो बहुत दुख भरी कहानी लगती है और एक भयंकर खतरनाक कहानी लगती है। पटेल साहब। हाँ साहब। क्या ये बुद्धूराम सच बोल रहा है? बिल्कुल सही बात ला बोलत हे साहब। वाह रे दाऊ जी, अरे आज तक के बहुत तेरी हुई अत्याचार। हरामखोर, तुझे पकड़ने वाला पैदा हो गया है बेटा। सोच भी नहीं पाएगा कि हम भारत माँ के रखवाले हैं, इस देश के रखवाले हैं। हरामजादे, अगर इस छत्तीसगढ़ में कोई दंगा फसाद होगा, उसे हम मिटा देंगे। पटेल साहब। हाँ साहब। आप एक काम करिए। जी। यहाँ पर साइन कीजिए। ठीक है साहब। गुंजूराम। हाँ साहब। आप यहाँ पर साइन कीजिए। पढ़े लिखे नहीं है साहब। साहब। पढ़ा लिखा नहीं है। नहीं साहब। इसीलिए तेरा काम भी बुद्धू और नाम भी बुद्धू। का करहूँ साहब? अरे, पहले साक्षरता अभियान खुला था, वहाँ जाता तो कम से कम अपना नाम तो लिख पाता। का करही साहब? अच्छा। गरीबी स्थिति में वो सब चीज नहीं हो पाइस साहब। अच्छा। हाँ साहब। पहले स्थिति गंभीर थी। हाँ साहब। ठीक है, कोई बात नहीं। आपका अंगूठा लाइए, यहाँ लगाइए। देखिए पटेल साहब। हाँ साहब। आप गांव में जाइए। ठीक है सर। और गांव के लोगों को इकट्ठा करके रखना। हम बड़े साहब के साथ आ रहे हैं। ठीक है सर। ठीक है। आप जितना जल्दी हो सके, हाँ, आए के प्रयास करहू साहब। बिल्कुल पटेल साहब। दाऊ जी ला कठिन से कठिन दंड दे के प्रयास करहू साहब। आप बिंदास रहिए पटेल साहब। उस हरामजादे को ऐसा सजा दिलवाऊंगा कि जिंदगी भर याद रखेगा। ठीक है साहब। ठीक है। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार साहब। नमस्कार। वाह रे दाऊ जी, छत्तीसगढ़ को अपना गुलाम बना के रखा है रे हरामखोर। कोई बात नहीं बेटा, अब आएगा समझ में। साहब। क्या बात है हवलदार? एक रिपोर्ट आया था साहब। अच्छा, एक रिपोर्ट आया है? हाँ साहब। अरे, कैसा रिपोर्ट है, सुनाइए यार। खड़बत्तर का रिपोर्ट है साहब। अच्छा, खड़बत्तर का रिपोर्ट है। इस गांव में, हाँ, कोई बुद्धूराम नाम आदमी है साहब। अच्छा, बुद्धूराम। गरीब आदमी है साहब। अच्छा, गरीब आदमी है। बुद्धूराम 500 रुपए लेने के लिए दाऊ जी के पास गया था साहब। गया था 500 रुपए लेने के लिए। लेकिन 500 में एक जीरो बढ़ाकर 5000 बढ़ा दिया साहब। 5000 बढ़ा दिया। अजीब टाइप का केस है यार। और इतना ही नहीं साहब, हाँ, उसका जमीन जायदाद जो भी है ना, हाँ, वो अपने कब्जे में लाकर उसे धक्के मार के निकाल दिया साहब। अच्छा, अच्छा, उसका जमीन जायदाद अपने कब्जे में करके कब्जे में ले लिया साहब। घर से बाहर निकाल दिया। हाँ साहब। देखो हवलदार। जी साहब। फौरन पहुंचना पड़ेगा उस गांव में। हमें तुरंत जाना पड़ेगा साहब। हवलदार, चलते हैं। वरना अगर उस हरामजादे को हमारे बारे में पता चल जाएगा साहब, हाँ, वो साला फरार हो जाएगा साहब। फरार हो जाएगा। चलिए साहब। चलते हैं। चलिए सर। यही गांव है। हाँ साहब, इस गांव में पहुंच गए सर। पहुंच गए। देखो हवलदार। हाँ सर। यहाँ पहुंच गए, लेकिन एक भी आदमी दिखाई दे रहा है यार। सर, पता लगा कर देखता हूँ साहब। पकड़ के लाओ इस आदमी को। ठीक है सर, अभी पता लगा रहा हूँ। अरे ओ बुद्धूराम। जी साहब। बुद्धूराम। जी साहब। आपको बड़े साहब बुला रहे हैं। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। हाँ साहब। अच्छा, आप हो बुद्धूराम? जी साहब। रिपोर्ट लिखाने आप आए थे? जी। अच्छा, किसके बारे में रिपोर्ट लिखाए हो? दाऊ जी के बारे में सर। अच्छा, दाऊ जी के बारे में। हाँ साहब। एक काम करो हवलदार। जी साहब। बस फौरन पकड़ के लाओ उस दाऊ जी को। ठीक है साहब। ठीक है, उसको पकड़ के लाना। अभी पकड़ के लाता हूँ साहब। जाओ। चाहे वो पाताल में छुपे या आसमान में, उस हरामजादे को अभी पकड़ के लाता हूँ। अरे ओ दाऊ जी! कोन वो, बसंती? अच्छा, ये साला आवाज कहाँ से आ रहा है? आज नहीं जान वो। अरे ओ दाऊ जी! आज नहीं जान। अच्छा बेटा। आज दाऊ जी हा कहे हे। हाँ। आज छुट्टी हे बेटा, खड़बत्तर में नाचा होथे, देखे ल जाहू कहे हे। अच्छा, अच्छा बेटा। अउ कैसे रे बसंती? बोलिए। अउ बड़ दिन में सुरता करे रे गधी। त कैसे करबे, ते सेंट दे रहे ते ह उरक गे। एकरे सेती नहीं पहचानत हूँ। हाँ। ते सेंट ला लगा के आथस न पगली। अच्छा। कान में जान डारथों। अच्छा, अच्छा। ये मोर बसंती कहि के। हाँ। अब मोर बइहा बना के त नहीं छोड़ देबे। नहीं छोड़ों, नहीं छोड़ों। मत छोड़बे बसंती। भगवान कसम नहीं छोड़ों। सुनत हस पगली? हाँ, बोलिए। अब मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? अच्छा। अब मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? साला हरामखोर। रोको पोको, रोको पोको, रोको पोको। बेवकूफ साला। धोखा साहब। हाँ। एक बसंती नाम सन मोर सेटिंग रहिस साहब। अच्छा। ओकरे भोरहा म तोला कहि पारेंव साहब। ठीक है बेटा, बसंती को बहुत माया करता था। बहुत ज्यादा साहब। अच्छा बेटा, ये बता, हाँ। दाऊ जी तुम ही हो? दाऊ जी मैं नहीं, दाऊ जी अंदर है, अंदर। दाऊ जी अंदर है? अंदर है। बुला लो उसे। दाऊ जी। अरे वो क्या है रे मुनीम? अरे वो सर, नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। क्या दाऊ जी? जी सर। आप ही हो दाऊ जी? जी सर। अच्छा, बस आपकी याद आ गई और हम आ गए। अच्छा, अच्छा। हाँ। मेरे गांव में आए हो। हाँ, हाँ, हाँ। सर, चलो होटल में चाय पी लेते हैं सर। अरे, चाय पीने के दिन तो बहुत है दाऊ जी। जी। पहले मेरी बात सुनो। चलिए, आपको बड़े साहब बुला रहे हैं। अच्छा, बड़े साहब बुला रहे हैं। बड़े साहब बुला रहे हैं। फिर बुला रहे हैं। हाँ। चलो चलते हैं मुनीम। चलो। ओ सर नमस्कार, सर नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अच्छा, आप हो दाऊ जी? जी सर। वो बुद्धूराम? जी साहब। यही दाऊ जी है? ये दाऊ जी है साहब। अच्छा, इनके यहाँ से पैसा लाए थे? ले पैसा लाय रहेंव साहब। वो 500 रुपये लाय रहेंव साहब। हाँ। 100 रुपये ला के 5000 बना दिस साहब। अच्छा, एक जीरो लगा दिया। हाँ साहब, मैं पैसा दे नहीं सकेंव साहब। हाँ। आज मोला मार पीट के घर से बाहर कर दिस। बाहर कर दिया। अउ मोर खेती बारी घर दुवार अपन नाम कर लिस साहब। अपन नाम कर लिया। हाँ साहब। क्यों दाऊ जी? जी सर। बुद्धूराम बोल रहा है, सच बोल रहा है? बुद्धूराम नहीं, झूठ बोल रहा है सर। अच्छा, बुद्धूराम नहीं, झूठ बोल रहा है। जी सर, मैंने इसकी गरीबी दूर करने के लिए एक महीना के लिए पैसा दिया था सर। अच्छा, एक महीने के लिए। और ब्याज मुद्दल सहित 5000 बन गया सर। 5000 बन गया। बुद्धूराम नहीं, झूठ बोल रहा है सर। अच्छा, बुद्धूराम नहीं, झूठ बोल रहा है। जी साहब। देखो बेटा बुद्धूराम। जी साहब। जो भी बोलना बेटा, सच सच बोलना, समझ गए? मैं गरीब आदमी, कभी जीवन में झूठ नहीं बोला साहब। अच्छा, कभी जीवन में झूठ नहीं बोलते। हाँ साहब। देखो, इनके घर में पैसा लेने गए थे, इनके घर में कौन कौन था? दाऊ जी ओकर मुनीम रहिस साहब। दाऊ जी उसका मुनीम था? हाँ साहब। ठीक है, मुनीम से बयान पूछ लेते हैं। हाँ जी। हवलदार। जी सर। एक काम करो, पहले मुनीम से बयान पूछो। ठीक है सर, अभी पूछता हूँ सर। अच्छा, पता लगा उसे। साला खेखर्री, जैसा जैसा ठंडा लग रहा है। हरामखोर। जी साहब। खेखर्री साला। जी साहब। बोल बेटा, सच सच बोलना। जी साहब। झूठ नहीं बोलना बेटा। नहीं बोलों साहब। हाँ, दाऊ जी के पास से बुद्धूराम को कितना पैसा दिया था रे? 5000 दिया था साहब। 5000 दिया था? झूठ तो नहीं बोल रहे? जिंदगी में सच नहीं बोले हन ते का झूठ बोलबो साहब? अच्छा, ये जिंदगी में सच नहीं बोला है तो अभी क्या झूठ बोलेगा? ठीक है बेटा, जब मार पड़ेगा ना तब समझ में आएगा, हराम। साला, लिड़िंग लाड़ंग, लिड़िंग लाड़ंग, लिड़िंग लाड़ंग। हरामखोर, सच सच बता बेटा, बुद्धूराम को कितना पैसा दिया था? 500 दिया था साहब। 500 दिया था। हाँ साहब। बेटा, पुलिस वालों को जब मार पड़ता है ना, अच्छे अच्छों की छुट्टी हो जाती है बेटा। ठीक है बेटा, यहीं पर खड़ा रह। साहब। हाँ, हवलदार। पता चल गया साहब। पता चल गया। बुद्धूराम को 500 रुपया दिया गया था साहब। अच्छा, 500 रुपया दिए थे। दाऊ जी के कहने पर एक जीरो लगा गया साहब। अच्छा, दाऊ जी के कहने पर एक जीरो लगा। हाँ साहब। ओ, अच्छा, ये है दाऊ जी का काम। हाँ साहब। क्यों दाऊ जी? जी सर। जो तुम्हारा मुनीम बोला, सच बात है? सच बात तो है सर, पर ये छोटी बात को लेकर क्यों चल रहे हैं सर? तुम्हारा छोटी बात है। आप जैसे पुलिस वाले मेरे गांव में कितनों आया, कितनों चले गया सर। चले गए होंगे बेटा। लगता है ये एरिया में आप नए आए हो सर। बेटा, एरिया में नया नया, समझ गए। सर, आप भी बाल बच्चा वाला होगा सर। और ले ले मेरे से 1 लाख रुपया, 9, 2, 11 सर। हमें भी साथ देना चाहता है। ओकर खाटी निकल। बेटा, हम पैसा लेने वाला नहीं से, समझ गए? तुम जैसे कमीनों को गिरफ्तार करना है। हवलदार, जी साहब। दोनों को हथकड़ी लगाओ, इन दोनों को ले जाते हैं थाना। ठीक है साहब। लगाओ हथकड़ी दोनों को। अभी लगाता हूँ साहब। बराबर। यहाँ पर हाथ को डाल बेटा। साहब, मोर नाप के नहीं लाने रहते, चूरा। अबे हरामखोर, जब यहाँ ताला लगाऊंगा तब समझ में आएगा। इधर आ बेटा। हाँ, ए दाऊ जी, यहाँ पर डालिए। बहुत घमंड था ना तुझे। साहब। छोड़, छोड़ पैसा। ये मुझे रिश्वत दे रहा है साहब। अच्छा, हमें पैसा दे रहा है। ए! हरामखोर, क्या समझते हो हमें? हम इस भारत माँ के रखवाले हैं, इस देश के रखवाले हैं, कानून के रखवाले हैं। पैसा लेने वाले में से नहीं, हरामजादे। अरे ये पैसा इन गरीबों का है, इन जनता का पैसा है, जो तूने लूट लूट कर अपनी तिजोरी भरा है। हरामखोर, ये पैसा पूरा जनता को वापस करूंगा, पहले तुझे थाना ले जाऊंगा बेटा। चलो हवलदार, चलते हैं। ठीक है, चलो बेटा। सुनत हो साहब? हाँ, बोलिए। मोला थाना लेगे बर लेगत हो। अच्छा। थाना म कतिक दिन ले राखहू, कतिक दिन ले नहीं साहब। हाँ बेटा। एक काम करतेव का साहब? हाँ, हाँ। मोर मौसी नी त बड़े दाई ल बता देतेव साहब। अच्छा, तो तेरी बड़े दाई भी है? हाँ साहब। क्या बताना है? ओ माई खोली मोर चिरहा चड्डी हे साहब। बेवकूफ साला, क्या चिरहा चड्डी पहनेगा बे? काला पहनहूँ साहब? चल बेटा, थाना में तुझे एक से एक कपड़ा दिलाऊंगा बेटा। वहाँ का ढीला नहीं होही? ढीला होगा तो टाइट कर दूंगा बेटा। चल, हरामखोर। मौका अच्छा है बेटा, भगाना है ते भगा जा। कोई तो नहीं देखत। अबे! साला मरना है कि जीना है बे? कहाँ भाग रहा है बे? इधर कहाँ भाग रहा है बे? नहीं साहब, ये तोर बंदूक के गोली ल मारे ल साहब, मैं नड्डा म खुसर के मर जाहूँ। चल बे! साला, छह के छह गोली तेरे शरीर में डालूंगा ना साला, पहचान नहीं आएगा साले। चल बे! मजाक करता है साला। बे हरामखोर! बांध के रखो उसको। साला, तू क्या नड्डा में खुसर के मरेगा बे? हैं? हाँ साहब। कैसा मरेगा रे? वहाँ का तो छेदा बिल्कुल छोटा होता है। वो पानी भिगाबे तहन बड़े हो जाथे ना साहब। हरामखोर। साला पानी में भिगाएगा फिर नड्डा ढीला हो जाएगा, वहाँ घुसेगा हरामखोर। देखिए बाबूजी। हाँ बेटे। इतनी बड़ी गलती कौन सी है बाबूजी? गलती तो वो है बेटा। हाँ बाबूजी। इस गांव में गरीब बुद्धू राम थे बेटा। जी बाबूजी। मेरे पास से एक महीने के लिए पैसा ले गया था। हाँ बेटा। बाबूजी। बुद्धू राम ने पैसा वापस नहीं किया बेटा। जी बाबूजी। तो मैं पैसे के बदले में उसका जमीन, जायदाद, मकान अपने कब्जा कर लिया बेटा। बाबूजी। कब्जा करने के बाद बुद्धू राम ने थाना पर रिपोर्ट कर दिया बेटा। जी बाबूजी। रिपोर्ट करने के बाद पुलिस वाले आकर मुझे हाथ में हथकड़ी लगाकर घसीटते जेल ले जा रहे हैं, उसी का नतीजा है बेटे। देखिए बाबूजी। हाँ बेटा। तुम तो इतने बड़े गांव के इतने बड़े दाऊ हो बाबूजी। हाँ बेटा। तुमने इतनी बड़ी अन्याय किया है बाबूजी। धिक्कार है तुम जैसे बाबूजी को, चुल्लू भर पानी में डूब और मारूंगा मैं तुझे, घायल बना कर मारूंगा। तुम मुझे घायल क्या करोगे? घायल तो तुम खुद ही हो चुके। ओ लड़की, औलाद औलाद रहना, ऊंची आवाज न करना, मैं तेरा गला। अरे तुम मेरी गला का दबाओगे, जब जेल जाओगे ना तब आपको समझ आ जाएगा। ओ लड़की। देखिए साहब। क्या बात है? ये मेरी बाबूजी है साहब। अच्छा, ये तुम्हारा बाबूजी है? जी साहब। तुम इसका लड़की हो? हाँ साहब। देखो लड़की, तुम्हारा बाबूजी बहुत बड़ा मुजरिम है, हम उसे थाना ले जा रहे हैं, समझ गए? ऐसा न करो साहब। देखिए साहब, मेरी अपने बाबूजी के लिए जितना चाहो उतना पैसे देने के लिए तैयार हूँ साहब। वो लड़की, पैसा की बात मत करो, समझ गए? हम पैसा लेने वाले में से नहीं। अच्छा, ये दाऊ जी का अकेला तुम लड़की हो? जी साहब। ठीक है, तुम्हारा साइन ले लेते हैं, उसके बाद पता चलेगा। अच्छा हवलदार। ये दाऊ जी का लड़की है, इसका भी साइन ले लो, उसके बाद चलते हैं। ठीक है साहब। आओ, दस्तखत ले लो, तहन छोड़ दूँ। अरे ओ लड़की। क्या साहब? दस्तखत करते हो कि साइन करते हो? साइन साहब। हाँ, करोगे साइन तब तो भरोगे फाइन। अच्छा, हो गया साहब? हो गया? हाँ साहब। अच्छा, क्या नाम इस लड़की का? इसमें ज्योति लिखा है साहब। ज्योति लिखा है? हाँ साहब। अच्छा, अच्छा, ये एक चीज मुझे याद आ रहा है यार। क्या है साहब? अब हम जिस कॉलेज में पढ़ते थे ना। जी साहब। एक लड़की की भी नाम था ज्योति यार। साहब। हो सकता है तो वही ज्योति नहीं हो सकता यार। मुझे बस, बस, उच्छ रे, उच्छ रे। मुझे तो ऐसा लगता है साहब। हाँ। कि ये लड़की ज्योति होगी साहब। अच्छा। एक काम करते हैं साहब। हाँ। आप पता लगा कर देखिए साहब। पता लगा कर देखिए। ठीक है सर। सुनते हो लड़की? जी साहब। मुझे पहचानते हो? क्या साहब, आप पहचान की बात करी? तुम तो इतनी बड़ी खाकी वर्दी में हो साहब, मैं आपको नहीं पहचान सकती साहब। अच्छा, मैं खाकी वर्दी में, इसलिए आप नहीं पहचान रहे हो? नहीं साहब। ठीक है, आपको परिचय बताऊंगा तब पहचानोगे। जी। अरे मैं अमर हूँ ज्योति। अमर। कई जन्म गिर है पागल लड़की। जय हो, जय हो, जय हो तो। कुत्ते की तरह कूद रहे, कूद ले कमीने कुत्ते, नाक ले कुत्ते, कमीने कुत्ते। है, का खुशी मना रहा है। और दाऊ को आत्मा को जलो रो रे कमीने। ते कहीं कर, मोला का करना है? देखिए अमर। क्या बात है ज्योति? तुम मुझसे वादा किया था ना अमर? हाँ ज्योति। देखिए ना अमर। हाँ। आज तुम्हें अच्छा मौका है अमर। ओ। आज मेरी बाबूजी के सामने इस वक्त मेरी अधूरी मांग पूरी करनी होगी। ठीक है ज्योति, अरे मैंने तो वादा किया था, उसको निभाना पड़ेगा। हाँ। खैर कोई बात नहीं, हम दोनों आपस में शादी कर लेंगे। हवलदार। जी साहब। एक काम कर सकते हो? क्या है साहब? अरे एक पंडित का व्यवस्था लगा सकते हो? साहब। हाँ। अरे कहाँ पंडित को ढूंढते रहेंगे साहब? हाँ। ऐसे छोटा मोटा शादी मैं निपटा देता हूँ साहब। अच्छा, निपटा लेते हो ना? हाँ साहब। चलो फिर तैयारी करो। देखिए साहब, एक गांव में चार पांच शादी होता है साहब। हाँ। अरे वो पंडित कहाँ जाते रहेगा साहब? हाँ। ऐसे ऐसे कई शादी निपटाया हूँ साहब मैं। अच्छा चलो फिर तैयारी करो। ठीक है साहब। अब मोला बिहाव नाचे ल बलाबे साहब। हाँ। लड्डू बांटे बर एक नंबर के जमथों। इसको पकड़िए साहब। ज्योति, आप इसे पकड़िए। देखिए साहब, जैसा मेरा मंत्र खत्म होगा ना साहब, हाँ। आप एक में एक में डायरेक्ट डारा होना साहब। ओम जय काबारी छेरी, स्वामी जय काबारी छेरी, डारा ला खाथे, पाना ला खाथे, हागथे लेड़ी लेड़ी। ओम जय काबारी छेरी। अबे, ये क्या लेड़ी लेड़ी है बे? ये कोई शादी करे का मंत्र है? अरे अच्छा से मंत्र पढ़ो यार। जी साहब, दू ठन शादी अइसने निपटा रहे हों साहब। कैसा शादी निपटा होगा यार? ठीक है साहब। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात्। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम कुंडलीकाक्षाय, मंगलाय तनोहरि स्वाहा। हार को डालावा, आप भी हार को डालावा, पैर पड़ावा, सर आप भी पैर पड़ावा। अबे, मैं इसका कैसे पैर पड़ूंगा बे? मैं लाइन में था तो बोल दिया साहब। अरे कैसे पड़ूंगा यार? बोलिए भारत माता की जय। अरे, अरे, अरे। ये गली से आना भैया, ये गली से जाना रे। अच्छा। ये गली से आना भैया, ये गली से जाना रे। साड़ी वाला तेरा तो सलवार वाला मेरा रे। इसका भी ना कुत्ते, उसका भी हो नाच रहा है, खुशी मना रहा है। नाच ले बेटा, कभी नहीं नाचा है रे, कभी नहीं। नाच ले कुत्ते, कभी नहीं नाचा है रे, कभी नहीं। नाच ले बेटा, कुत्ते तरह कूद ले बेटा। ले कुत्ते, इसका बिहाव नाच रहा है, खुशी मना रहा है और दाऊ को आत्मा को जला रहा है, कभी नहीं। ऐसा कोदू आदमी है, बिहाव नाचने नहीं देते। तो टूरी के बिहाव हो गया, जा नाक में चूना लगा के आ बे। अच्छा हवलदार, एक काम करना। जी साहब। जा से बुद्धूराम को पकड़ के लाना। ठीक है साहब। ठीक है, उसको पकड़ के ला। अरे बुद्धूराम। जी साहब। आपको साहब बुला रहे हैं, आइए। ये साहब बुद्धूराम। हाँ साहब। देखो बुद्धूराम। जी साहब। हम तुम्हें इसलिए बुलाए हैं बुद्धूराम। जी। तुम्हारे परिवार जन के लिए बुलाए हैं बुद्धूराम। मोर परिवार जन के लिए बर साहब? बिल्कुल। हमर यहाँ तीन परिवार हन साहब। अच्छा, तीन परिवार। जी साहब, मैं हूँ साहब। आप हो? बाई है साहब। अच्छा। अब एक झन मोर बच्चा है साहब। बच्चा भी है? लेकिन अभी वर्तमान में नहीं है साहब। अच्छा, अच्छा। वो दो महिला है। हाँ। अब ते गरीब आदमी, तोर लइका ल नहीं पढ़ा सकस, हम पढ़ाबो किन साहब। हाँ। हम सब चीज के पूर्ति करबो किन साहब। अब मैं भेज देंव साहब। भेज दिया। आज 10 साल हो गए साहब, ना जाने वो लइका ल कहीं बेच खा गए, या कहीं मार के फेंक दिया, अभी तक के पता ही नहीं है साहब। अभी तक से पता नहीं? पता नहीं है साहब। देखो, अगर तुम कहीं जगह जाओगे, तुम्हारा बच्चा सामने होगा तो पहचान लोगे? साहब, 10 साल का साहब, वो 20 साल में मोर बच्चा सामने, मैं बराबर पहचान लेहूँ साहब। बराबर पहचान लेगो ना? हाँ साहब। देखो दोस्तों, बाबूजी के सामने है, लेकिन मुझे नहीं पहचान रहा है। इसको परिचय बताऊंगा तब पहचानेगा। पैर परत हूँ बाबूजी, तोर अमर बेटा हूँ बाबूजी। अमर बेटा? हाँ बाबूजी। वाह बेटा, मैं तोला नहीं पहचाने हूँ अमर। नहीं पहचानत रहे बाबूजी। हाँ बेटा। पाँव परत हूँ बाबूजी, मैं धनराज हूँ बाबूजी। धनराज? हाँ बाबूजी। वाह बेटा। बुधराम गरीब का बेटा थानेदार। तोरे असन भोकवा। बुधराम गरीब का भतीजा हवलदार। तोरे असन जोजवा। अब तेरा क्या हाल होगा रे कालिया? अब ते छेरी चराबे रे कालिया। बेटा अमर। हाँ बाबूजी। मैं हा बहुत बड़े गलती कहत रहेंव बेटा महिला मन ला। अच्छा। लेकिन महिला मन गलत काम नहीं करिन बेटा। ऐसे गलत काम नहीं करिन बाबूजी। आज मोर गरीब के लइका ले जाके आज ते पढ़ा लिखा के कतिक बड़ वर्दी में लगा दिन बेटा। हाँ बाबूजी। अब हम गरीब नहीं हन बाबूजी। हाँ बेटा। अब तो बहुत बड़े अभी आदमी बन गए बाबूजी। हाँ बेटा, लेकिन तोर माँ कहाँ गे अभी तक के पता नहीं है बेटा। बुला ले बाबूजी माँ ला। हाँ बेटा, अब ये हार तोर कहाँ के बेटा? अरे सुनते हो ज्योति, ये मेरे बाबूजी पैर छू ले ज्योति। खुशी रहा बेटा। ये हा कोन ए गा? ये तुहर बहू है बाबूजी। बहू है बेटा? हाँ। वाह बेटा, अपन नौकरी में लग के आज साथ में बहू लेके आहस बेटा। हाँ बाबूजी। एमे मोला कोई नाराज पैदा नहीं है बेटा। हाँ। एक दिन तो मोला शादी करे ला पड़तिस। हाँ। मगर तोर माँ कहाँ गे अभी तक के पता नहीं है बेटा। बुला ले बाबूजी माँ ला। अउ मगर कोन गाँव के लइका हे गा? दाऊ जी के लड़की है बाबूजी। दाऊ जी के लड़की है? हाँ। वाह बेटा, इही ल कहे गे अमर, जेकर बाप करजा करथे, अच्छा। ओकर सपूत बेटा रथे ना, वो करजा वायदा कर देथे, कथे बेटा। ये तो सब किस्मत के खेल है बाबूजी। मोर तो करजा वायदा हो गे बेटा। हाँ बाबूजी। ये अमर के माँ। ऐ का या? ए हाँ, कहाँ चल दे रहे वो? ऐ का बा वो? अरे घर में कोन आथे, कोन जाथे? ऐ त हमर घर कोन आगे? देखत हस कोन आहे तेला? पैर परत हँव माँ, तोर अमर बेटा हरँव माँ। ऐ खुशी रह गा। पाँव परत हँव माँ, मैं धनराज हँव माँ। ऐ खुशी रह धनराज। ये धनराज। ऐ ये सिया। हाँ। त ये लइका मन काला पहिन के आगे, का होगे मन हवो? गरवा। चुप रह। अरे हमर बेटा पढ़े ल गइस ना। आई हाँ। अउ ओती डिप्टी लग के आगे वो। आई का डिप्टी वो? हमर बेटा बन गे पुलिस। ये दाई। हाँ। हमर बेटा पुलिस बन गे, पुलिस बन गे, पुलिस बन गे। हाँ। नालायक कहीं के। अरे बेटा मोर पुलिस बनिस, त तोला का खुशी होथे रे? बाबा। हाँ। आज तुहर खुशी ल देख के मोला एक ठन याद आगे गा। अभी देखे का हस बेटा? सुनत हस बाबा? हाँ। सचिन मारे चौका। अच्छा। अउ पोंटिंग ने झोंका। झोंका। सचिन मारे चौका। अच्छा। अउ पोंटिंग ने झोंका। हाँ। आज तुहर खुशी ल देख के बाबा। का हो गे रे? मैं झउहा भर पोका। नालायक कहीं के। अब मैं कोई अच्छा बात बतात हँव के क्या हुंकारू देवत हो तुआ? सचिन मारे चौका या पोंटिंग ने झोंका। अउ तुहर खुशी ल देख के बाबा, मैं झउहा भर पोका कहाथे। ए, फेंक दे। ए, मोर गोबर ला खइता मत कर। अबे लेग जा तोर गोबर ला। गौठान में 2 रुपया किलो में बेच लेबे। अरे 2 रुपया नहीं, 5 रुपया किलो में बेच। वो डोकरी बोहा दे, डोकरी लोग। ये मात्रा है। चार सोटा देहूँ बता तू। सुनत हस? ऐ का या? अरे खाली बेटा भर नहीं आहे वो। ऐ का या, कोन आगे या? अरे साथ में बहू लेके आ। ऐ हमर बहू घला आगे। अरे हमर बहू आगे। ऐ बला ले सिया। ये पाँव पर ले दाई आय। ऐ खुशी रह बेटी। ई दिन के याद ले हमर घर पोता आय वो। हाँ, हाँ। ई दिन के याद ले एकर घर पोता आही, तहन मैं कट्टा ल धर के आहूँ। हाँ, तोर हाथ गोड़ ला भरबे कट्टा में। तोला भरहूँ। चोरहा कहीं। अब बाई कहाथे, ई दिन के याद ले पोता आय कहाथे त कट्टा ल लानहूँ। बेटा, सुनत हस? ऐ का ये? अरे, अउ बहू काकर के मालूम हे? ऐ कहाँ खड़े वो? हमर बहू ना, ऐ हाँ। ओकर बेटी हे। ऐ काकर बेटी हे? हमला टेन आइस नहीं वो। ऐ का के मोर में इष्ट अरे भाई। हाँ। जे दूध में जरथे तो मही ल फूंक के पीथे वो। नहीं, हाँ, मैं जान डरे हंव यार। हाँ, हाँ। वो लमगोड़वा के लइका हरे। हाँ, हाँ, हाँ। अरे। अभी तो हमर घर आही सियान। नहीं आय। आई काबर नहीं आही? हाँ। ओकर बेटी हमर घर में आ गे हे, ओला आय लगही। आय लगही। त दे सुनत हवा। कइसे करबो? हमर घर बड़े वाला फारसी टंगे हे सियान। हाँ, हाँ, हाँ। ते टेक के राखे रहूं। हाँ। अउ वइसना वइसे चाप ले देहूं ओकर। अरे बाप रे। हाँ। अच्छा हिम्मत करे से। हाँ। ए बाबा। ओए। ओ दाऊ जी ला तुंहर घर में मत पूजहू। कहाँ पूजबो? एदे कर नरवा हे नहीं। हाँ, हाँ, हाँ। ओ नरवा में लेके पूजहू। हाँ, हाँ। काबर ओ नरवा में पोटी धोए बर ओकर बने बनही। उंहचे पूज लुहू, काट लुहू। हाँ, हाँ, हाँ। अउ काली बासी तिहार ए, खड़बत्तर में चिट्ठी बांटस, बांट देबे। अउ तोला चोरहा, मोर बहू बेटा में भीतरी में भीतराहूं ना, तोला धुरपैया देहूं, धुरपैया तब। हाँ। ए सियान। हाँ। ए सुनत हवस या? हाँ, हाँ। देख हमला नहीं वो दाऊ हा। हाँ। कतिक हमला नाना प्रकार के करिस। करिस, करिस। फेर लेकिन हमन नहीं करन। नहीं करन। हमर धर्म होथे। हाँ, हाँ। अई का धर्म होथे? हाँ। ओकर कर जाके बताय के खभा ला दे देथे, ते अच्छा होथे। अच्छा, अच्छा सोचे हस। अई हाँ। ते बहू बेटा मन के व्यवस्था लगा। अई हाँ। अब मैं जाथों दाऊ जी कर। अई ले जा। हाँ। निकंदर ही लिया। हाँ, हाँ। अच्छा, ये अइसे खड़े हो। अब ये डहन ला देख, भगवान मन डहन ला। ओतिक बेले कतिक तोर चीज के घमंड करत रहे। ओ बुधुरा, ओ केस के बदला कटोरा नहीं, पैसे के बदले पैसे, पैसे, पैसे। अब बता दाऊ जी, ब्याज मुद्दल से कितना पैसा हुआ? हम देते हैं, चलो झोंको, लो पैसा। चल दे, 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 दे पैसा, दे पैसा, दे पैसा, दे पैसा। हाँ, और लगेगा तो सुधार। फागुन महीना। नालायक कहीं के। एला फागुन दिस रे कमीना ला। तोला का खुशी होथे रे? बाबा। हाँ। अब मैं दाऊ जी घर नहीं रहूं। जा ना दाऊ जी कर रे। ओकर नमक अब्बड़ खर हे। अब्बड़ खर हे। अब तुंहर घर रहूं। मोर कर काबर रबे? भैंसा चराहूं। भैंसा चराबे? हौ। बेटा। हाँ। तोर जगह ते पांच ठन कुकुर पालहूं ते ठीक हे रे। मोर जगह पांच ठन कुकुर? हाँ। त मोर सन में छठवां कुकुर मोला बना ले। छठवां कुकुर के काम करबे? हाँ। चल भूंक के बता। हाँ। ओह, जाओ, दाऊ जी कर भूंकबे। बेटा, अब मैं नानमुन आदमी नहीं बन गया, मैं बहुत बड़ा आदमी बन गया हूँ। ते बहुत बड़ा आदमी बन गए। दाजी। मोर ले नानचुन हस दे। अबे, हाइट में छोटे हूँ। अइसे? लेकिन बेटा, संपत्ति में बड़े आदमी बन गया हूँ। अइसे? काबर? ले बता। मोर बेटा बन गए थानेदार। थानेदार। भतीजा बन गए हवलदार। हवलदार। हाँ। अब मैं का बन गए? का बन गए रे? रहेरदार। जा साले कुकर में चुरबे। आओ। आओ। कुकर में तीन सीटी बाजही तहन मोर हाड़ा गोड़ा अलग हो अलग हो जाएगा। उड़ा कुकर बाबा। समझे? हाँ। मोर करा पैसा डेली बेटा। सही बात हे बाबा। हाँ। तोर करा गड्डी गड्डी पैसा गा। अरे, अरे रोज के पैसा आही रे बाबू। आही रे। अरे बाबू। वास्तविक के दोस्त, नौजवान साथियों, भाइयों, बहनों, हमने इस गरीब को गरीब नहीं समझा। दाऊ को घमंड में, पैसे के घमंड में आकर इस गरीब को बहुत तड़पाया। मेरा दोस्त, नौजवान साथियों, भाइयों, बहनों, मैंने जैसा गलती किया, वैसे हरगिज आप लोगों ने ऐसा गलती ना करेंगे। अगर मेरे जैसे गलती करेंगे तो मेरे को मार और सजा मिल रहा है, वैसे आप लोगों को सजा और मार मिलेगा। और मैं कसम खाता हूँ, ऐसा गलती ना करूंगा और छोटे बड़े को एक समान लेकर चलूंगा। बोलिए भारत माता की जय, बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। आओ समधी महाराज। हाँ जी। जो भी हो गया, मेरा से भूल हो गया समधी महाराज। अब होश में आ गया। गला मिल जाते हैं, आओ समधी महाराज। आओ, अब झपाए मार भी नहीं देखा। हाँ। साहेब बंदगी साहेब। समधी महाराज। हाँ जी। ये शंकर ला साहब ला बोल के खुला देते हो, बहुत अच्छा बात है समधी महाराज। ये हम मोर बस के बात। पर साहब आपके बोलो ना। बेटा धनराज। हाँ बाबूजी। ये समधी जी की कहना है बेटा। हाँ बाबूजी। जो भी गलती होगे, होगे समधी महाराज, लेकिन मोर हाथ के संखल ला छुड़वा दे कथे बेटा। ये हाथ तोर काम ला ते जानबे बेटा, ये मोर बस के बात नहीं है बेटा। सुनत हस बाबूजी? हाँ बेटा। चाहे ये बड़े साहब के ससुर रहय, हाँ बेटा। या काकरो रिश्तेदार रहय, हाँ। कानून सब बर एक होथे बाबूजी। बराबर है। ये तो बहुत बड़े मुजरिम हे बाबूजी। हाँ बेटा। येला तो भयंकर सजा मिलना चाहिए बाबूजी। हाँ। दाऊ जी, जी सर। आज तक आपने कितने गरीबों को सताया है और कितने गरीब का धन लूटा है। बेटा, चल, तुझे थाना जाना पड़ेगा, थाना में सब समझ में आ जाएगा बेटा। जाऊंगा सर। ठीक है, फिर चलिए। अये पापी रे। ई बइला। गोली काबर के चलाए, गोली काबर के चलाए, गोली काबर के चलाए। भारत माता के रतन बेटा, गोली के चलाए। भारत माता के रतन बेटा, गोली के चलाए। ए पापी रे, ए बइला, ए पापी रे, ए बइला, गोली काबर के चलाए, गोली काबर के चलाए, गोली काबर के चलाए। भारत माता के रतन बेटा, गोली के चलाए। भारत माता के रतन बेटा, गोली के चलाए। भारत माता के रतन बेटा, गोली के चलाए। हाँ, मोर दाई हो, मोर बहिनी हो, देखेव आप गरीब किसान के बेटा हा, आज ही हमर गांव के महिला लइका मन हा कहाँ से कहाँ लेके पढ़ा के का बना दिस मोर लइका ला। अइसने प्रकार के हमर भाई मन हा पढ़त होहू, ते जइसे मोर बेटा नाम ला कमाइस, वइसे टाइप के अपन दाई बाप के नाम ला तहू मन हा कमाहू। अब हमन हा तुमला देखाय जाबो, ओकर शीर्षक हे खून के बदला पानी अउ घर घर के कहानी। खून के बदला पानी का होही अउ घर घर में कहानी का होही, एला तुमन ला देखना हे, हमन ला देखाना हे, तुमन ला समझना हे अउ हमन ला समझाना हे। दू चार गीत के बाद।